इहादे कहमी श्री समलई आमर इष्टदेवी माँ समलई पश्चिम ओडिशार इष्टदेवी माँ समलई आगो संबलपुर तक पटना राज होकर थिला। पटनिया जार जुड़े पुओ थिले गुटकर ना नरसिंह देव और गुटकर ना बलराम देव। पटनिया राजा जिते मरीगले ताकर माँ दुई पुओर भितर दुई भाग करदेले जे अंग नय दिन ठिया होकर चेरुपाली ठाने ठिया होकर दुई पुओर भितर दुई भाग करदेले। इयाड़ के पायला बड़खा पिला नरसिंह देव और सियाड़ के पायला बलराम देव। से राजर ना हैला हुमा राज पाटना होकर थिला किंतु सब छिड़भंग हो गला बोलिक सेटा हुमा राज हैला। हुमा राजर रजा हेले बलराम देव। पहला होकर रजा राजधानी पकाले बरगड़ जीरा नदी खणी। अमापालीटा हैला सुलियापदा जेनठाने गोपनीला हेसी इहादे भी सेठान के कहसन सुलियापदा बोलिक से दूषी मान को सुएल दौले सेन। राजा बड़ शिकारी थिले सब बेले धुनसर लगी था न खने से 12 पहाड़ 12 बखरा खपान ठान के जाइकरी घुड़ाती जाइकरी जीव जंतुकर शिकार करते जंगल भितर कुर्री हेरना मारिकरी घुड़ाती लदी कर आउतिले और शिकार हेले अरण करते राजा एड़ी शिकारी राजा। थोड़े काना है महानदीर खणी गुटे गाँटे अच्छे से गाँ ना चाउरपुर सेन जाइकरी मुझे प्रोग्राम करी भी महानदीर खणी गुटे गाँटे अच्छे चाउरपुर। से चाउरपुर गुटे सोरा पिलाटे थिला तार ना छालू तार माँ बुआ किए नहीं थे छोड़ पिला गुटे गौतिया घरे कुठिया रही छेल चरुला। छालू जिते बेले धीरे धीरे जुआन है ताकर जातिर सोरेन टुकेल गुटे तार ना रोंगी। से रोंगी के तार घर के पैसा मुड़ी ढुके आला और से दिन छेल चरा कबार छाड़ी नेला। दुई लुख काण कन झारके जाइकरी स्वर्गी पतर काठी केंदू हरडा मैला एंता धानर दरम माने आनिकरी गाँ गाँ बिकी जा और जहाँ मिलला धान चाउल से खाई करी से माने दिन काटुथिले। थोड़े काण है खरा मासे जाइछन झार भीतर के केंदू आनबार लगी डोला भार सारे टुपा गुटे नहीं छन पिलाटा गोच के चढ़ी कर केंदू गोच के झुनु छे और टुकेल तले बेटू छे केंता ढोंगे डाही छाड़ी कर झुकी पड़ला तले जे भूईर ऊपर केचरई हेला जेतेल के तार मेरू हाटा भांगी गला। टुकेल तथा अपना गला महानद के आरु तार कपटा के पानी बुथी देला और से पोचा कपटा के आँच करी से पिला टूने एंता चिपला बेल के दुई ढोका पैन पिला की पिला चेत पायला सरम पायला तेरे टुपा डोला भर के पकई नेला से पिला के बुही करी पाई करी करी 12 ठाने थाकी फुटी उठी बसी कर अमरी आला घर के और से दिन से पिला के जतन करुचे गाँ जाकर कहार गुहाल गोबर कहार बेस बंधई करी जे जहाँ दिए बासी तपला थीर पैन से आमागी आने और से पिला के खावा के दौत है और जतन करुत है। एनतई केते दिन गोला थोड़े कान 3 दिन 3 रात तक झोरी झोंके धरी था न ओछरा के ओछरा बरसुत है पैन काठी कुड़ माने धसकी जाऊे गच खुट माने मुरखुटी दौचे पवन बँ बँ मारुचे किहे टाटनी खुली पारबार जार घरे जाना अच्छे उलछेन पैन छिनी कर रांधी नुआकर खाई दौन आर से घर भितर अछन चड़क मारुचे बिजली मारुचे किए बाहर बा घर तो से दुही परानी ठो पासे रही गली कहार घर के गले तो किए थीट टिके देवा किए टाट खुलने तो कहार घर के जीवा से दुही परानी ठो पासे पिला रासा जे टुकेल और हाथ के केते बेले थीट टिका आनी कर देवा बोली करी टुकेल देखे पिलार मुँह के आर तार पोसे रखत सुखी जाए जे केंता करी थीट टिके देसी तार उपाय किसी नहीं पाए। देखला जे 3 मसार रूपा मुदी टे डेबरी हाथे पिन थिला से टुकेल काण कला से मुदी के धरी पासे गुटे गाँटे अच्छे से गाँ के भी देखिए से गाँ के गोला आर झुपुर झुपुर वर्षा होचे आर कहार घर के गोला आर से मुदी के दे देला आर खुद माने के देला जे से खुद माने के पोनते एंता चेपई से खाके चेपई से आर औछे केडिर केड़े उसत टुकेल जे थीर टिका आज उल्हामी आर काल के थीर टिके उल्हामी आर पिला के देमी बोली केतनी केते उसत होचे आउछे से नयत खणिया गाँ पटू बैल झुपुर झुपुर वर्षा होची नयत खणिया गाँ पटू बैल केंता ढमे गोड़ भासी जाकर गुरमुसे ही पड़ला से टुकेल जे से खुद दिरा को बाली बिछी हे गला खुद के आर बाली बिछी है उड़ी परवा के टुकेल के चारिदिक अंधार दिसी गला भो छाड़ी कांदला से पिलार मुँह झल झल दिसी गला ताना आखि केतनी केते उसत होतेला किंतु सब पैन फाटी गला से टुकेल कांदी कांदी कर बेहोश कर तले पड़ी गला। से बचे थेला अवस्था थी सेनो देखला जे गुटे देवी टी तारा गाड़े ठिया है आर कहून ए ननी उठ उठ तु चिंता नहीं कर
मुई तोर घयता भक्ति देखिक प्रसन्न होचे तोते एंता उपायटे बतामी जे तोर जीवन जाकर जेते खाइले भी से धन नहीं सरे हेले तुई मोर बुले बोल करू ई नयद रखणी जीवुचे झड़ाझड़ 5 को जीव देखबू केड़े निकेड़े बैलकुत अच्छी बैलकुत के चढ़ी जीवू डरबू नहीं केड़े निकेड़े सचल सांपटे शुईछे तोते देखले कि से सचल सांपटा भागी जीवा तार शुईला ठान के उखराबू जेनटा पाबू पंते गठे कर आबू आर जोहरी ठाने भंजे कर चलबू जोहरी बोले कोसली भाषा जोहरी बोलसु हीरा व्यापारी से टुकेल जनता चेत पायला देखला जे दुईटा पाहा कोचा वाली दुईटा पाहा चिन्हा पड़ीछे आर दुही पाहा चिन्हा उपरे जुड़े मंदार फूल थुआई जेन ठाने पाहा चिन्हा पड़ीथिला चाउरपूर्ण से ठाने मंदिर बनै छौ ये सदघटना इतिहास जे से ठाने मंदिर हिचे मते नहीं थिले से जगह के टुकेल जनता चेत पायला देखला जे से पाहा चिन्हा जुड़े होछे आर दुईटा मंदार फूल थुआई टुकेल आर अविश्वास करबा किछि नै न देवी तो देखिछे से अच्छे थला अवस्था सद्य दर्शन देछन आरु हुकुम देछन आरु चेत पायला अवस्था देखा पाहा चिन्हार मंदार फूल बेलके टुकेल आर विश्वास करा किछि नै रहला न एक सूर्य नथ खणी नोर दिला गलाजी ओधा बाटे सुर कला मते देवी टे हुकुम देली कहले हेले काहे देविया काल के ताको का बोली कर पूजा टे देविया कि पूंजी टे पारबी फिर भावला जाए देवी हन निजे मुई तो सोरेन में जे आज दिन ठानु मोर इष्ट देवी हिसाब में कुल देवी हिसाब से सोरे बोली कर पूजा देम सेनु गलाजे से बैलकुद न खुते हेला पाहा खुपे ऊपर के देला चढ़ी गला देखी देला जे केड़े नहीं केड़े सतल सांप सुईचे ओहेरा मारी रंग बिरंगिया कोबरा कसरा बना माने होई बारी तार गोड़ बराबर दिहे फुली गला पड़ला जम हाबुने तेतेल बागिरी कोपले देवा गोरसा के तार टुए एड़की सांप टुगल फुली गला न फिर भी देवी के सोर करछे मते हुकुम देइछन बोली करी ठिया होउछे दम करी मुड़ टेकी करी सांप जेते बेला डॉग से टुकेल के देखला तेहरू खसमस कर तल के उतरी गला टुकेल दम करी गला और तार सुईला ठान के उखराला जे सातमुडार कोहिनूर हीरा पाइला जेन हीरार मुकुट के इंग्लैंड रो महारानी विक्टोरियार मुने जेन मुकुटटा लागिछे सेही हीरा कोहिनूर हीरा रे सेटा अद्वितीय हीरा सेही हीरा रे तैयारी हेछि सेटा इंग्रेज शासन के नहीं गले से मुकुट देवली ठान देवी कर दान कोहिनूर हीरा सुद से दिनु होइछे सेठानर ना विख्यात हीराकुद हे बैलकुदर ना हीराकुद है बंधई ना नुसी पछे हीराकुद के बंधई रावल के हीराकुद बंधई बोले बैलकुदर ना हीरा से न रंगी सोरेन पैथला बोली करी ताकि हीराकुद कहसन ई घर से घर टुकुर फुसुर लुके हेले कुहा कुही एतकी घंटे रंगी सोरेन नाला के न बुही ई घर से घर टुकुर फुसुर लुके हेले कुहा कुही एतकी घंटे रंगी सोरेन नाला के न बुही देह बिकी करी आनुछे कि केनो आनुछे चुरेई करी मायन मनसा दरब माने जे तारा घरे अच्छे भरी कि केन माथे बर तुपी रखिला पायला होड़ला धन आगो कुर्मी माने पर होड़ला तुपुतिले कि केन माथे बर तुपी रखिला पायला होड़ला धन आनिर बानिर दरब माने जे भरीचे कोन के कोन कि परशु पखन पाई गला के लुहा पाल्टुचे सुना परशु पखन के ठोटई नेला पर लुहाटा सुना ही आसी कि परशु पखन पाई गला के लुहा पाल्टुचे सुना लुहा लस्कर सुना ही गले आर काना हेबा उना मेरू भांगी करी पड़ी थिला छालू उसो कोसा नहीं ओने तार सुगे सुगे केन प्रकार से भी हेई गला बनी गाँ झोड़ा के चाउरपुर और सबके हेला ओ सुहा परछि दिरिया गोतिया संगे थिले जेते बड़ कुहा भितरिया सब जोड़ जाठ हेगिरी बाहरी पड़ले रागे आसी बरगड़ के लगाले खुपिया रोजा बलराम आगे गाँ जाकर रिपोर्ट आइले से टुकेल ना थी गोतिया के धरी करी बलराम देव ठान के जे चाउरपुर और रंगी सोरेन तार घोता छालू सोरा नहीं था कि गोहाल गोबर नापुला परा परा केनु चुरई हरे आनुछे जे घरपुर तुनु धन बड़ हुका है केनता रकमे हेई गला महाजन प्रजा पालक रजा बलराम हुकुम देले तुरती जो बांधिया न जाई रंगी सोरेन के बुझमा तार बुरती जो बांधिया न केनता करी धन कमौचे बुझमा रजार हुकुमे धायले मंत्री कटुआल पलटन चाउरपुर न आले रंगी के पकई बेरी बंधन टुकेलर दुई हाथ के बांधी कर धरी आइले बरगड़ के ई समिया के बेल बुड़ी जाई हेला अंधार अंधार रंगी के हाजर कोलाले बेल के रोजार सरी जाई था दरबार रोजा कही देले आज ढुकई दे तो जहल घर भितरे काल सकाले इझार देवा से आसी रोजा दरबारे रंगी के जहले भरी कटुआल ठुकी देला गुटे ताला रंगी सुमरुचे मा गो सोरे तुई धन देलु मते भाला टुकेल कांदुची केतनी केते का करी बेले सेते के रोजा राजुड़ी शासन जाके मारी दे बोले मिनटा के मारी नउथिले टुकेल केतनी केते कांदुचे मा तुई मते भाला धन देलु आर भाला मते चूर्णी कलु सकाल पाइले रोजा मोर ओटा काटवा के फेलती बसावा जे कोही नहीं होय टुकेल केतनी केते कांदुची रानी हॉस्पिटल सुईछन रोजा पासे रानी महादेवी सपने रोजा के देले दर्शन देवी मां सोरे
বইলে রোজারে ভকতকে মোর জহলে রখিছু বাঁধি, ভল গতি তোর নাই ন জানিথা পছে মরুথুবু কান্দি, মোর দেলা ধন ভুক্তু চেরঙ্গি নাই করি চুড়িদারি, যেন মানে তোতে লগালে খুপিয়া পরশিরি হোঁকারি। মোর বিচার তোর বিচারটা নহে বনে কারবার, তফাই দৌছে আখতুরা তোতে নাই হ জানবার। মান সম্মানে পৌঁছা রঙ্গিকে তার ঘয় তার পাশ, অমান্তি করে মোর কথা তোর কর্মী সত্যানাশ। চমকি পড়লে রোজা বলরাম, ধকর ধকর ছাতি, তোতাপনা হেই জহল ঘরকে নড় দিলে ওদরাতি। দেখলে জহল ঘর ভঙ্গ মেলা, রঙি হেই থাকে ডেরি, আর কুটকুটি হেই তলে পড়ি থাকে হাতর শিকলা বেরি। এটা কথানি নইছে, ইতিহাস হ্যাঁ, যে লোহার কড়ি ছিড়ি গোদে হইছে আর লোহার কবাট মানে হেঁটি যাইছে। কুটকুটি হেই তলে পড়ি থাকে হাতর শিকলা বেরি। রোজাকে জাদু দেখলা বাকি লাগুছি। এটা কাଣା হেলা যে লোহার কবাট কেন্দা হিটি যাইছে আর লোহার কড়ি বন্ধা হইতলা টুকেল কেন্দা ছিড়ি যাইছে কুটকুটি করে। রোজার মূল ঘবরাই গলা আর কাম নি কলানো, সে টুকেলের গোড় তলে লাং হইকে পড়ি গেলে রোজা। রঙ্গি পাত ধরি বলুছন রোজা মাগো মুই নাই জানি, মাফ কর দোষ রোজা বলরাম কলাত হতে হিন মানি। মা নাই জানি করে মুই অপরাধ করি, মোর দোষ মাফ কর বলি রোজা কেতে হিনতি বিনতি হচ্ছে। মান সম্মান দেই সে রঙ্গিকে ঘুড়া গাড়িতে বসেই টুকি দাসি দেই সঙ্গে আরো দিনে চাউরপুরকে দিলে পঠে। সেদিনও রোজার মনটা গুলিয়া ধয়লা, যে রঙ্গি সরেন বিষে ঘটি গলা যাহা তিরি পাটনার কুঁয়ারি বিদ্যা কিসে। তিরি পাটনা কি পরে মেহাজি মানে এন্তা বিদ্যা শিখিতেছন, মনুষকে গর্রা করি বাটমহে বাঁধতেছন, ইটুকেল হেন্তা বিদ্যা শিখিছে কে, ইটা ঘাটি হইছন রোজা। ঘটি গলা যাহা তিরি পাটনার কুঁয়ারি বিদ্যা কিসে। সপন থিন যেন দেবী আসি মতে কহি গলে কানে কানে, দেবী তো দুর্লভী ফের বি তাকর রহনীটা কেনঠানে। নেই নেই রঙ্গি সরেন অবেশ মনে বয়স করেছে সেবি, তেবে সিনা তার পছাপছি তাই সাহা হইছন দেবী। মনে সে কোথাকে গুলি ঘাটি রোজা হউছন অহরহ, এটা সত কি কুহুকে জানবার লাগি উদ্বেগ জহজ। চারি হতিয়ের বাঁধি বাহারলে দিনে বলরাম রোজা, সজবাজ কলে দিনা দোষে কর রহেবা খায়বা খোঁজা। পক্ষীরাজ লেখে সাল বন্ধা ঘুড়া, পিঠি সবু দেলে লদি, বাঘ বরাবর কুকুর হলক লমলে সাঙে নর্দি। রোজা রাজলিয়া ভেষভূষা নাই সাঙে নাই সেবকারি, ঘুড়া নর দেই বরগড় গড়ু একলা গলে বাহারি। যাতে যাতে মহাঘন ঘেই পড়লা জঙ্গল বাট, বাট ভুলি যাই সেখানে রোজার বোনা অকলু হাট। স্বর্গী সালিয়া ধরা ধামেন বিজা হলন মুইর, লহমানকর ছন্দা ছন্দি তাই বাউস বুটার ভিড়। বেলর ধাজবি নাই পড়ে সেন গছ পতর গহলে, ফুটতি ফলতি গছ মানে লদি হেইছন ফুলে ফলে। বরহা রুজনা কুর্রি হেরনা ধুমা সমর চিথল, এক মিটকা মারতে মারতে ভাগুছন দল দল। চরে স্বর্গনা কুমহাটি ময়না লুয়া তিতের পড়কা, ইডাই সেডাই তাকর বুলিতি হৌচন ডকা হকা। চিল ঘোটো বাঘ অপরা কোটা যে কিরকিচি বুড়ো লটি, দুর্গম বাটে যাবাকে ঘুড়ার সাহায্য হচ্ছে হটি। মুসড়ি মুসড়া পলৌছে ঘুড়া ফুরমলে ফুরমলে। বলমকে ছন্দি লটকি থান রোজা ঘুড়া পেট তোলে, ছাটে রহলে কোটা আপির বাকি। বলমকে ছন্দি লটকি থান রোজা ঘুড়া পেট তোলে, জিবলা আলা নর্দি থান ঘুড়ার পছে কুকুর। এন্তা রকমে জঙ্গল ভিতরে ভাগি হলে কেতে দূর। চিত্রোৎপলা নয়ত খনি সে ঘুড়া অটকিলা যাই, সেনু শিয়াড়কে নয়ত লহকি যাবার কে উপে নাই। মহানয়ত ফুঁকরেই ফুঁকরেই উঠছে, ইটার কে বিরিখ ଥିଲା যে পলেই যা। ঘুড়া পেট তলু বাহারিলে রোজা ভুকে লকর পকর, তমু গাড়ি করে রহিলে সেখানে দেখি করি পয়দল। দানা পানি দেই ঘুড়াকে বাঁধলে পাশর বেহরা গোছে। ইহা দেবী সেঠানো না ঘুড়া বন্ধা বলছন, মুই দেখি যাইছে সে জায়গাকে। দানা পানি দেই ঘুড়াকে বাঁধলে পাশর বেহরা গোছে, কুকুর হলক ভো ভো ভুকলে যাইছে তমুর পছে। শুনিছে সব পাশর গাঁনু ভুকলে হুতে কুকুর, ই গাঁর কুকুর ভুকলে তো সে গাঁটা নিঠরনি যেটা শুনবে পাশর গাঁ। শুনিছে সব পাশর গাঁনু ভুকলে হুতে কুকুর, অনুমানে রোজা জানলে ইটটা তো আসে চাউরপুর। বেল বুড়ানিকে হুর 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 বয়েছি তল পবন, পবনর সাঙ্গে ভাসি আউথায় ঝাড়পুল মহকন। চিত্রোৎপলা নদীর লহড়া যাউথায় নাচি নাচি, থরথরি ময়সেনা নাচুথানে পবন থি মুড়ু খাঁচি। কিলকিল আরড়ি টিলটিলা চরে কঁপাই দৌছে ঝাড়, বেলটা বুড়িছে মাতর কনুই হেবার তালি অন্ধার। লহড়া গনলা লেখে বলরাম, নয়দর খনি ঠিয়া, বলুয়া কুকুর পটে ভুজনিয়া, পটে হচ্ছে ডেবরিয়া। এন্তা বেলকে মাই খরা পটে, ফুতুক ফুতুক ডেগি, দুই গোড় দেখি নাচে রোজা আগে হেই কিড়ে উদ্বেগী। ই বাঘর আগে কি কুর্রি নাচলা, বিলেই আগে কি মুসা, বকর আগে কি মলকে জর্দা মাল্লা বাগির পুষা। দাঁত খিচড়েই কুকুর হলক রপটি গলে সে ধাই, এখাই ছনকে সতে কাঁচ তো চিরি ফাড়ি দেবে খাই। মুখে ফুলেই রুথরাস সে খরা যে কুকুর পলালে ডর। হ্যাঁ হলি থরি যাই জীবন আকুলে লুকলে তমু ভিতরে, কেতে ডর পশিগলা কুকুর মার্গ সে খরাকে দেখি করি যে মলা বাগির পড়ি দেলে তমু ভিতরে। হলি থরি যাই জীবন আকুলে লুকলে তমু ভিতরে। আশ্রি ঝেলে দেখি বলরাম, ইটা হেলা কায় মন্তর,
গুটে মূষা দেখি জুড়ে বিলেই পলারি ছিন ছতর দেখি নাই আঁখি শুনি নাই কানে হেই নাই কাহি লেখা কেড়ে আকাভূত ঘটনা আজ মোর আঁখির আগে দেলা দেখা কুকুর হলক লাগনি জানতা কোক বলুয়া সমান তাকর মারে যে বাঘ ভালু চিতা ধরি ভাগুতিলে যান ছাড়ছি করি খরাটাকে দেখি ডরে ভাগি গলে লুকি চিটপুট নাই রহিলে জব্দি তম্বুর ভিতরে লুকি সন্ধে জালে রোজা গুপি যাউছন নাই পান থলকুল ইটা গুনিয়া কর যে মুঠি খেল লেখে ঘটনাটা বিলকুল ধীরে ধীরে হেই ওয়াস রাতির চাপি আয়লা অন্ধার বগবগাতিল আকাশে উদিলে তোরা হাজার হাজার ঝিকারি কিরলি কান হয়ে কিলি পিতা জন্তু গর্জন নিশাচরি চিরগুন পিচাসেন নানা ভাষী করুছন তম্বু ভিতরকে সমি যাই রোজা শুইলে উতান হেই মনে মনে খালি ধন্দেই হেলে সে খরা কুকুর লড়েই ইটা কেন্তা কথাটি হেলা কেতেবেলে আসি ঝুমরাবতী যে করলে তাহাকু কোল পতা মুজি দেই নাক ঘর দেই হেই গলে রোজা ভুল স্বপন দেখুছন যে নয়েদ ভিতরে গর্জুছে হুলহুলি চকি থেইছে চারি আনে নিঘা করলে কিন্দ্রি বুলি গুম তরহ মজি ঠঙ্গর উপরে জলতি জাগরটে বুহি ইহা দেবী সে ঠঙ্গ অছে তেল যেতে পাইনালেনি বুড়ে মহানদী গুমদর মজি ঠঙ্গর উপরে জলতি জাগরটে বুহি পদম ফুলর আসনে বসিছে অপূর্ব চাঁদমহি এটা জাগর একই নয়েছে সেটা তো দিচ্ছে যেন তা তোরা কি তোরা ফুল খুঁচি আইছন কেন স্বর্গর অপসরা কি চিত্রোৎপলা জল দেবী কাঁ বিড়বাকি মোর মন মুনে বুহি জুয়ে খপরা মতে কি দেলে আসি দর্শন কি কুষ্ণ সে আনি সদ্ভামা কায় মুনে মণি ঝক ঝক সুরুজ তেজনুজি তাজেন মণি না তার সুমন্তক কি নির্মল পানি গাধভাকে কায় আইছন দেবী উষা পহতিয়া মথামণি পিঁধি করি হেইছন বেশভূষা যে বি হও না পচরালে তাকে পাইজিমি পয়চান দেবী হেলে তাকে কুল দেবী ভাবে দেবী পূজা সন্মা নয়েতকে উতরিলে বলরাম সাহস কেতনি কেতে পার হয়ে গেলে কোন করপন দাঁতরি কখনো যেতে থরথরি ময়সেনা ভনা ভনা জামুট লোহর ছোটা পুরসে পুরসে লোটা বুদা মানে লাগিছে যে ঘন ঘটা বাট মিলে নাই ওড়েই ওড়েই খেপি গলে নির্ভয়ে দরহ ঠানে যাই হেলে হবড়েই দেখেলে পাইন ময়ে ওকাত কাছে তাল তাল পানি মগর যে ভেলা ভেলা পাইন ছোটলা বুড়া সাম মানে করুছন নীলা খেলা সেতেলে মহানদী মগর থিলে হীরাকুদ বঁধাই গলা কি সাতকোশিয়া গণ্ডকে সব উতরি গলে ওকাত কাছে তাল তাল পানি মগর যে ভেলা ভেলা পাইন ছোটলা বুড়া সাম মানে করুছন নীলা খেলা ভীমর লেখেছে দমকার রোজা বিপদকে নেই মানি ভিড়াভিড়ি হেই জীবন মূর্ছা ঝপাই পড়লে পানি পহরি পহরি যাই দেবী আগে বেঁকে পানি হেলে ঠিয়া পচরালি মাগো কহ কি তুই করু মতে পরখিয়া তুই বিষ্ণু ঘরনি লক্ষ্মী কি তুই শিবকর পার্বতী বৈকুটপুর আইছু কি তুই বিনাবাহী সরস্বতী নাগিনী যুগিনী অপসরা কি গো গন্ধর্বী কিন্নরী কেন মনে মাগো একলা বসছু কহ মতে ভাইসিরি সেবা কি ভক্তি নাই করি কহে হেলু মতে পর্ষণ কেন পুণ্যর ফলে দুহি আঁকি কলি তোতে দর্শন জানি নাই পারে কয়ে চান দেবী ফুটেই দে তোর না জানথি বাজায় ইষ্ট ভাবনে সেম্মি গোততে মা অল্পর হসি বলুছন দেবী শুন বাবু বলরাম ভক্তিরে তোর হেলি পর্ষণ দেবী মোর পয়চান সরব শক্তি দেবী পার্বতী শিবর শিয়ানি মুই ফুটেই কহুছে যেন প্রকারে আইছে কৌশল ভুই আমি থরে কৈলাসপুর মহাদেব সাঙ্গে দুহেই করি জুলি চড়ি ভুরসব যাইছিলু থরে সরকপুরকে বলি উসত মন্তেন দেবতা মানে যে বাটু নেই গলে বরি ইন্দর আসনে বসালে আমকু কেতে পূজা বিধি করি ইন্দর সচি যে কলে পাত পূজা হেই হিন্তি বিনতি বইলে প্রভু দেব মহাদেবী পার্বতী দেবতা মানকু দয়া রখি দেব উমা মহেশ্বর দুহে তোমার কৃপা নাই হেলে কেবে সরক শান্তি নুহে কেড়ে উবা করে আনন্দ উৎসব হেলা সে সরক ঠানে গীত গাই তীর ভঙ্গি নাচলে যে আঠি অপসরা মানে সোনার থালিতি সাতটা দরদ পারিজাত ফুলানি বড়া শক্তি খুশাতি মর্ত খুচি দেলে সচিরানি জগতর মা পার্বতীকে কেন উপহার দেবী বলি করে সচি স্বর্গে যেন সাতটা পারিজাত ফুটছি সাথী পারিজাতকে আনিকি পার্বতীর খুশাতি খুচি দিলে সরকপূর্ণ আমি দুইজন ফিরিয়া এবার বেলে কপট করলে ঈশ্বর মোর অজান্তে কলে কলে পার্বতী দেখুছেন ঈশ্বর কেনতা করেছেন মতে বিন কহি করি সরকপূর্ণ আমি দুইজন ফিরিয়া এবার বেলে কপট করলে ঈশ্বর মোর অজান্তে কলে কলে আপনা মুড়র মুখলা জটানু ছিড়েই ধইলে লাঙ্গে আটখড় করি আকাশ উপর ফিকি দিলে ভুঁই ভাগে সে আঠি খড় জটা পড়লান জেন জেন ঠানে আসি অষ্ট শম্ভু লিঙ্গ ফুটি করি বাহারলে দেব কাশি নীলজি সরণ্ডা হুমা গায়সমা অম্বা ভনা মানেশ্বর দে গা সুরনা আঠানে পূজা পাইলি শিবশঙ্কর নীলজি সরণ্ডা হুমা গায়সমা অম্বা ভনা মানেশ্বর দে গা সুরনা আঠানে পূজা পাইলি শিবশঙ্কর জানলি যে মুই কপট করলে কপটিয়া ভুলানাথ পার্বতী বলছেন তুমি একলা হুঁশিয়ার নইছে শিব তুমি একলা কুশলতি পূজা পাইম বলে ভাবিছ মোর ভি বুদ্ধি অছি জানলি যে মুই কপট করলে কপটিয়া ভুলানাথ খুশান উগিছিলি সচি দেইছিলে যেন সাথী পারিজাত
तांकर दुर्गा शक्ति के 7 भाग रे विभक्त करदेले साथी पारिजात भितरे खुशानु घिचली सोची जाइथिले जेन साथी पारिजात शिव देखते आकाश उपरू फिकिदेली तथापना 7 ठाने पड़ी करी हेई गली 7 बहनी थापना 7 बहनीर समलेई मुई आए बड़खा बहनी पवित्र ठान देखी गुम दरे करिছে आसी रहनी पाटमेश्वरी माणिकेश्वरी सुरसुरी मेटाकानी चंद्र हासिनी घोटेश्वरी हेलो 7टा बहन ना पाटमेश्वरी माणिकेश्वरी सुरसुरी मेटाकानी चंद्र हासिनी घोटेश्वरी हेलो 7टा बहन ना नयत से खणी नहीं करी मते सेमेले गछर तले तयत मंथी थापना करबो पूजा विधि निरे बोले अबिहारी बिला सोरा सेबक हेबे मोर सेवकारी सोरेई छाड़ी समलेई नामे पूजा देबे पुंजी पारी परसंतते हेली बलराम खुटकाटी बसा गाँर नाटा देइथुबाउ मोर अनुसारे ना पहला समलेई कर आविर्भाव पछे समलपुर बस्ती है मुई समलेई सिरी समलेई कही बलराम आगु उभी गली माँ समलेई दयामयी धड़क भांगला झुमरा बसले रजा बलराम उठी देवी रूपटा आखिर सामने झुली जाए कुटी कुटी बाहर देखले लिभि जाऊ था आकाशर पहुँतिया नहीं न अंधार झार जंगलटा हेला पर छाऊ किया जय दयामयी जय महामाई जय श्री समलेई सेमेल तलन विजय हेले देवी लाल जोर जोर हई 3 दिन हेला रजा बलराम पड़ीछन पैरेन केन प्रकार तिहार बाहर मार पूजा माय माँ तुई मते परसन हेलु मुई तते थापना कली हेले केन प्रकार पूजा देमी जे मुई नहीं जान नियम नीतिर अनुसार देवे पूजा आराधना सेवा अंताजे कले भाइल ताकर भूल चूक हई जीवा भूदो तृतीया उजल पखर पूर्वा नय खतर ठीक ओदराती मेघ बरसुचे पाइन कुल छतर हुकुम देले माँ देवी समलेई सुन बलराम रजा पहला दे मते नुआ धान चोरा सांगे जेते पूजा खोजा रजा बलराम बोले माँ गो हेला महा मुस्कुल ई भूदो मासे कहीं धान तो धान मान हुए फुटबार फूल केन प्रकार देमी गो माँ तोते नुआ चोरा नुआ धाने हुकुमटा तोर हटाहटी लेखे लागे मोर अनुमाने माँ तुम मते हटाहटी करू चुके देवी बोलुछन रजा बलराम उत्तर दिक के जा ओकर सिया भई पाची थिबा धान नहीं करी जीवुद्दा আর বুঝাই কৌছে যেন প্রকারে মানবু তুই তিহার মানিগুনি করে চলছি বলি তো মনেই জন্মটা সার নিয়ম নীতিটা বাইর ঘুরেন তাহির দেবতা হচ্ছে বতা অসুরিয়া প্রকৃতি সম্বাকে সেনিকে নুহে সক্তা লিপি ঘষি দেই নির্মল করি রাখব ঘর দুয়ার ভাব পরদানে মিত মহার সাথে দেব ওড়িয়া ব্যবহার মাহেজি টুকলে সেদিনে গাধবে হলদি ময়লা মাখি মতে বাঁধি হল নঙ্গলে বাঁধব আনি রখিথিব রাখি ধান খেতে দেই রুকব গুরস জালি দেই ঘিবতী बोलबो माँ गो धरती एसुर हेइथिबो फलवती पागे नुआ हाड़ी सोरेई लागबा पिंधना करबो नुआ खोई पेई गाय गोरु कर बेके देबो नुआ दुआ नुआ धान भाजी रोगड़ी गुड़ थी पागी करी देबो ठेला बड़े पर रंधा बड़ा के सारबो नाई ढलकिबा बेला भात जाऊ पिठा माइन मनसा तुन सांगे सारू साग मन तन देई रांधबो से दिने झुकी नहीं जीवा पाग कुरेई पतर खोली चोकेन थी ऑक्सीटा बाड़ी देई पाइन छड़ेई सुमिरबो मते नुआ खा माँ समलेई कुटुम बाटम जे जे नथिबो आसी हेबो ठान किया भांगी थिले मन जुरी हेई जीवा ठान किया खिया पिया मोर प्रसाद खाए बसे दिने ओहा उठबार तक नुआ खाई दिने जेते खाइले भी नहीं होयो मारो नुआ खाई दिने किहे केमे केंसी ठाने बाहर के माती नहीं होन इटा मार साज्ञा आरो दिने पछे बाहर के माती एबार नुआ खाई दिने किहे नहीं हो नुआ खाई भेट जुहार करबो बड़ कर धरी पाद सानमान खुजे गाले चुमा देई करबो आशीर्वाद पकाबो पासरी शत्रु भगारी राग हकार हिसा नुआ खाई दिने सब कर संगे शोभे हो मिलामिशा नाई भेदभाव जात धर्म शोभे तो मोहे भाई मनुष्य समाजे नुआ खाई गुटे महान तिहार है जीवर जन्म हेला दिन तलो अच्छे अन्नर पूजा जीवर जन्म हेला जेन दिनु अच्छे अन्नर पूजा हेले जहार पाचला मोड़े खाएला दिन बार करी सुझा जहार पाचला से मोड़े करी खाउतिले दिने नुआटा खाउतिले देवता के देई करी एंता दिन के नहीं खाउते और भूदो मासे नहीं खाउते इरा बलराम देव ठान सृष्टि हेला तिहार जीवर जन्म हेला जेन दिन ओछे अन्नर पूजा हेले जहार पाचला मोड़े खाएला दिन बार करी सुझा ई तिहार करावा मेलन मेसन भोगारी भी है जा भाई जगते नहीं एंता तिहार जेनता की आमर नुआ खाई गरजी घुमरी दुलदुली बजा बाजला भरनी पार गरजी घुमरी दुलदुली बजा बाजला भरनी पार माँ समले आगे बलराम करले पाइन धार गम गमाला न गमरा भितरे कुहला धूप गुगुल सेंदूर कजर दहनार माल रखत मंदार फूल जल्ला जागर सात मुही पड़ी ओलुआ चाउलू पूंजी खुटमुटलिया जुड़ा हाथे रजा डाकला आँख मुजी समाल समाल माँ समलई विपद आयला माड़ी समलपुर के छाड़ी करी मुई पोलामी दिलीप छाड़ी महाकाल रूपी माड़ी आयला न असुर कोला पहाड़ तार संगे मुई जुझी नहीं पारे चुपी देवा मोर हाड़ बंग देश जाई आनी छे छोटिया छोटिया सैन बल
तार मारे सारा उड़सार रोजा हेले डहक बिकल पुरी दौलर तीन महाप्रभु के पुड़े करलानो खार जीवन के धरी पोड़ा पड़ियारी पलाली जे जेन पार गजपति रोजा मुकुंद देवर बेखु देला मुड़ काटी हिंदू मानकर दौल हांगुचे देवता के तुपे माटी इछेन पड़लानो तोर पाली मांगो तोर बना तुई रोक कराली कालका रूप धरी तुई मुड़ छेद छक छक तमु गाड़ी करी डेरा पड़लेन हे शंकर बंदन आसी सकाल पाहले समलपुर न चालबासी बदमासी बलराम टुनो कथा नाई सरी बरुआ उठला भरी बरुआर दिहे हेले पर बेश समलई माहेश्वरी दाँत कटकट चाबी हेले रागे दन दन खर खर बहले रोजार एक कला पहाड़ की घुची जीवा तार घर के बोली मते नहीं जानबार जानबा है दे बेल सौ बहन के संगे नहीं तार रक्त खेलमी खेल मने की भावी दुर्बलिए नाय मुई राम चढ़ी पाए नानुछे बोली करी ताके लुकी भागी जिमी भणी हे पूर्व दिग्न पार पाई करी तार मनटा है मुटा हुरसुली देमी तिरसुल तार भुसली पड़वा पुटा करी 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 पापर भारटा है गला जेते तेते मोर हाबुड़े तो पड़ला न आसी जीवा तार मार बेते से का एबा आगतुरा है मुई जिमी तार पास सकाले देखबू रोजारी तु कला पहाड़र लाश गरजी बाजला सं घंट बजा बरुआटा गला पाट जार जार घर से गले खापले गुड़ी को बात झाँ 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 गरजे रात निझक आँख हुइल साँ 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 तखिनिया धुका उड़े निये धुइल चौं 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 सबत सुबुचे सर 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 दो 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 जुए जली जाए भर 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 डब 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 डमरू बाजला ठिनी नी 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 घटी घल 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 बाजे घुलु घुला छुनुक छुनुक कोठी रह रह आसो आसो चालो चालो डाक पड़ू थाए हुरी छमक छमक नेपुर बाजू से झन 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 चुरी शंकर बंदन धरी डेरा बंगर स्वयं बल कोर कोर हे तीन कोर तंबू करुछन दल दल 60टा तंबू केते स्वयं आनी कोर कोर हे तीन कोर तंबू करुछन दल दल 7टा धांगरी समले सेन के नवजुबा नवजुबा 7टा धांगरी समले सेन के नवजुबा नवजुबा लुभेलाल से लटकी पड़वे देखले ताकर सुभा के नहीं था दही गुरस्त किए खोजा पिठा पोना के नहीं था उखरा मुरी भाजला टियासी चोना के नहीं था बढ़ल कदेल नारगी कमला टेभा बयस ताकर हेजा लेखा कोले 81 ठेहवा इठानु सेठाने जोचेई जोचेई डाकी डाकी दौछन ए तुम गोला दिने पछे कौड़ देबनो खाई थो भरी मन थिले जेते जेते बंगर स्वयं सबकू देले खोई उसत मंती निर्धुम खाई गोले न सो ओघई माफी पाउछन काई नहीं खाई थिले जेते जेते बंगर स्वयं सबकू देले खोई उसत मंती निर्धुम खाई गोले न सब ओघई खाइले जनता की चंदर बैड छेरले पाइन कोला जे जे नथिला जेन छचे रही से ठाने पड़ी मोला शेषके रहेला असल लोकटा ताकी तोर किला टिके काहू आइले 7टा धांगरी निसारती मोरनी की बिन कौड़ थी जोचई जोचई दौछन खाएबा के भितरिया के कल छल अच्छी जोना नाई न कहा की दे देवता बोले विश्वास नहीं करे कोला पहाड़ काहू आइले 7टा धांगरी निसारती मोरनी के बिन कौड़ थी जोचई जोचई दौछन खाएबा के भितरिया के कल छल अच्छी जोना नाई न कहा की बाहरी देखला स्वयं बोल जे जीवन नाई न कार धांगरी माने जे कपटे ताहाकू मारी कोले मुर्दार तेहरू जाकर डर समी गला कोला पहाड़ के नर्दी जाए पोले नद भितरे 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 पलौछी डर समी गला कोला पहाड़ के नर्दी जाए पोले पछे रपटिले से सात बहनी निज रूप फैलई घनन घानन घटी घुलघुला जीव ला करी मुखला बालर भयानक रूप कोटार खपरा धरी किली किली रोड़ी कोला पहाड़ के भावरे देले घेरई सर्वना सुखी गला से असुर पड़ी देला लाघई चंदर हासिनी आर मेटा कानी मारी ठिया हेले दुही गोड़ सुरसुरी घटेश्वरी दुही हाथ मारी करुछन तोड़ मुणे पात दे ठिया हेले देवी पाटना पाट में सिरी राक्षसंदी मारी ठिया हेले माँ भवानी माणिकेश्वरी महाकाली समलई छाती थी बरसाले त्रिशूल कोड़ा पहाड़ खेलटा इठाने सरिंगला बिल्कुल जय नारायणी जय ठाकरानी जय समलई सिरी जुगे जुगे मागो जगत कारणे अब तोरु ओटा भिरी दसरा मासर 10 दिन तुई 10 रूपा दसमती तारा महाकाली षोड़शी मातंगी भैरवी धुमावती धबला बगला भुवनेश्वरी नवमी खेड़िया मुड़ी माँ महेश्वरी फगुने खाएसु आम बहुलर गुणी पासे पिता बोली छतर बाउती चौड़ी चामड़ा मंगला बाराही मंजारी मातंगी माउली बन दुर्गा शीतला बिनमुड़ी ज्वालामुखी घोटासिनी रामचंडी हनुमान उग्रतारा भैरव खम्बेश्वरी गणेश काल काथान जुहार जुहार श्री समलई गो संबलपुर वासिनी जुहार जुहार श्री समलई पदम फूल आसिनी मारनी तारनी रखनी भकनी सरफ सहनी तुई सरस्वती लक्ष्मी दुर्गा कालका बगला मुही कलासी माउली मंगला तुई माँ नरघटा महेश्वरी माड़ी बसी अच्छु संबलपुर गो मेरखुटी हे करी जे जिन भावे मानले देवी गो से रूपे है सुसाहा
जे जेन भावे मानले देवी गो से रूपे है सुसाहा सरब शक्ति जगत जाकर व्यापी छे तोर बाहा आदि भगवती अन्नपूर्णा छपना कुटीर माँ जगदम्बा रूपे मुड़ के टेकी जुजीव करी लाला झकझकौ छे मुड़र बकुट हाथे त्रिशूल खोड़ा गरब गंजनी बाना बोहिछु माँ समलै परचोड़ा शक्ति नाई न लेखवा की मोर तोर महिमा बखानी झड़ाक झड़ाक कहीदे सुपद बागदेवी सरबानी कवि गंगाधर देखिथिले तोर रूपटा ज्योतिर्मयी हेले कवि हलधर सुनसी गो कान फुसकी दौछु कही कान फुसकी दौछु कही कान फुसकी दौछु कही काव्यर ना होछि बछर ओडियाती कहसन जहाँके वर्ष हमर कोसली भाषा रे कहा जायसी बछर यूपी स्कूल मान को देखबे जे गोटे वर्ष चक्र कटा होइथिसी मझी थीसी वर्ष तेरु थीसी 6 ऋतु तेरु थीसी 12 मास तार उपरे मोल्लाटे दिया करी सरकार बहादुर कहउछन इटा वर्ष चक्र जदि वर्ष के गोटे चक्र संगे तुलना कले चक्र अर्थ चका इटा काई चका है चकार किसी चिरगुछा नहीं न इटा सगड़ चका है कि कुम्हार चका है कि मोटर चका कि फटफटी चका कि साइकल चका कि कोणार्कर चका चकार किसी छिरगुछा नहीं न ई चका के देखी करी गोटे वर्ष चक्र के देखी करी गोटे काव्य लिखली बछर बछरटा गोटे चक्र है चका है हेले एटा होचे सगड़ चका हमर आदि चका मूल चका होचे सगड़ चका का करी मनुष्य जेतेल के नंगला होतला कोचा शिकार खाउतला गछे सुतला सेतेल के धीरे धीरे तार मगज जेतेल खटाला जे गोटे बुझाली जिनिस के केंदा करे आर गोटे जगह के नहीं हेबा तो ढुलई करी नहीं हेबा लदी करी ढुलई करी नहीं हेबा से जुड़े सगड़ चका सृष्टि कला तेरु चिटकी चिटकी करे हाड़ी बनौथिला उन्नत हाड़ी केंदा करे हेबा गोटे कुम्हार चका सृष्टि कला तेतके जाय जाय यांत्रिक चका अछि पछे हमर आदि चका होचे सगड़ चका ई सगड़ चकार तुमीटा होचे पृथ्वी जेना के वर्ष कहूचे सरकार तुमीटा होचे पृथ्वी पृथ्वी न पहला 12 मास सृष्टि है 12टा आरा लागे छी आर दुईटा आरा के धर के गुटे गुटे पुटी लागे छी आर सबको भिड़ी कर जे रखी छे लोहार तार सेटा होचे बछर ई बछरटा केंदा कर सृष्टि हैला ताकुटे काल्पनिक काव्य है एटा कल्पना कलाटे जे ई धरती और सोमबियार संगे आके भेट घाट करिछे बनै छे जुड़े पिला टुके आमर पुरखा लोकर कहती कथा न भूगोल कारनु आए आर जन्मामु आ धरती मार हक पिठिर भाई आमर पुरखा लोक माने कहि जाइछन जे धरती के माँ बोली करी आर जन के मामू बोली करी जदि धरती के माँ बोला आर ताके मामू बोला माँ आर मामू तो भाई बहन हेले आर भूगोल कारनु पृथ्वीर उपग्रहटे होचे जन पृथ्वी नु छिड़ी करी से अलगा अछि ई धरती हेला स्त्रीलिंग और जन हेला पुरुष लिंग ई हिसाब में भी भाई बहन हेले ई ताकू जुड़े पिला टुकेल बनाले जे धरती बोली करी टुकेलटे थिला और जन बोली करी पिलाटे थिला तो अषाढ़ मासर संक्रांति दिने धरती धांगरी हेला जेनटा रजस्तला जन जानला जे मोर बाईटा धांगरी हेला न बड़ हेला न आमे भाई बहन जुड़े अछु जेमे हेले मते हाथे न दुई हाथ करवा के पड़वा जन रो गुटे मुणे बुझाटे आसी गला जे तार बाई के तार नानी के कहा के देवा तार मुणे खुजु छे सब गाने जे कहा के देमी जे धरती बागिरी तीन पुरे नहीं सुंदरी दीरबा बोली 8टा नाचनी संगे सोची रानी नहीं हो तार भोली इनकी सुंदर धरती जे तार लायक बोर कहीं नहीं पहुंचे दिने जई छे सुधर्मा सभा के सेनो जन भी गुटे देवता है तार भी गुटे सीट अच्छे सेनो आमर जेन कोसली सभाटे बसछे से दिने सरक थी गजगज उछे सुधर्मा सभा से दिने सरक पुरे उर्वशी रमा मेनका नाचले रसर के लीर सुरे झकझकौछे सुनार मकुट इंदर रजार मुणे झलमल उछे पाटर पिंजना पान मच मच टुणे मेछा मोलकई गोड़ के हले जगती उपरे बसी डाल खाई पारे नाच तो बैले मुल्की मुल्की हसी चंदर बर्मा वरुण कुबेर शुक्र मंगल सोम शनि नैरु देवगुरु आर बुध बेली जे जम अपना अपना कुर्ची आवरी बसले देवता माने नाचले नाचनी डाल खाई ना सुधर्मा सभाठने तेरु नाच के थेवाली इंदर रजा कहले कहार हरे खंगे कान काना अछि कह जार हरे खंगे हेला नहीं हेला जे जहातेले जानी तीन पुर कथा सभाते ढिले थिले तो गोठै आनी जे जेन कथा जानिथिले तीन पुर कथा सब देवता माने सन बक्तिले
सेन कथार ठास्ती चंद्र देवता कहले मूल की हसी कथार ठास्ती चंद्र देवता कहले मूल की हसी भाई कथाटे कहती बोली करी मुई बेलसु होचे कोसी इनर बोले कही पकत ने कही पकके ने कथा लुका छपा करी गुली हाटी हे काई जे होछ अथा फुटई कहले चंद्र फुटी जे मोर घरे गुटे फूल फूल के जानी तो भर टेनुरा मते महा मुस्कुल हमर आडे कोनिया देखि गले हेंता कहैसु तमर घरे फूलटे फुटी जे हमर घरे भोंटटे अछि फुटई कहले चंद्र फुटी जे मोर घरे गुटे फूल फूल के जानी तो भर टेनुरा मते महा मुस्कुल सेठाने तेहरू कुबेर बोले फूलटा सुंदरी धरती लायक रानी ताके पब्बा रोजा गुटे हेले राहा के जुक्ति जानी तो बरुण बोले रोजा तो अछन हमर इन रोजा दूसरा रोजा के काई करी दमा स्वर्गे बाजुनो बजा ओधा देवता बोले तमर भांजिर कुटुर हेले काने हेबा तम पसरो रोजा के से ब्याह हेबे के धरती के पचराले इंद्र रोजा के तुम धरती के ब्याह हेबो के इंद्र बोले हाँ सुंदरी टुकल पाइले के छाड़बा हो मैं ब्याह हेमी ताकले देवता गुरु बृहस्पति के आधा नागनाड़ी फिटे बोले कि नागनाड़ी नहीं फिरला धरती आर इंद्र इहाद भी नागनाड़ी नहीं फिटे से न सोनी बोले हो नागनाड़ी नहीं फिरले क्या हेला ना मैंने भांगी करी दूसरा ना देने मार सुझामा हेले लगन पागन देखो अच्छे कि नहीं अषाढ़ मास लानो कि नहीं देखले जे अषाढ़ मासर दशमी के गोटे लगन अच्छी केन दिने कंता कर्मा केवे गुरचुरा करी जिमा केवे पिन्हानी करी जिमा केवे बर्तिया जिमा ई सब कथा ठीक बंद कले आर स्वर्गे हरिबोल पकाले धरती आर इंदर तेर जन आला घर के धरती बेला काणे हसुस रे जन काणे पाइलु आज जन बेला बसन नानी कहमी धरती बेले काणे कहबू नहीं मुई तोर लागी आज घर बर ठीक करी आई छे काके घर बर ठीक कलु नहीं स्वर्गर इंदर रजा के ठीक करी छे धरती बेले तू मारिल रे बेड़ा तू मते कहेतु कि नहीं जे तोर लागी घर बर ठीक करी जाउ छे बोलकि मते कहेतु कि नहीं तू घर बर ठीक करी जाइछु मुई घर बर करी साइलिन जन बेला काके घर बर कलु धरती बेले सोमिया बोलिकर गोटे पिला थिला जेन दिन मुई धांगरी हेली तार संगे लटपट हो गली न जनर मूड चक्कर खेली गला का करी स्वर्गे हरिबोल पकई साइलेन देवता माने महा मुस्किल का बोलिकर मुँह देखासी से हारी देलान मोर नानी के देमी बोली करी धरती बेले जा कही जा नाइले काल के जदि गुड़ चूरा धरिक देवता मैंने उतरबे बोले आम आर हिनिस्ता हेमा दुई भाई बनी जा कही जा आरो दिने जन से दिने खाइलानी पीलानी छिड़ा खटे उबुड़ होकर शुईला आरो दिने गला कही सड़क के फिर एंता सुधर्मा सभा गजगजु छे बाटे बाटे बसन जम बीर झाले चंद्र देवता पाइबन इटा मोठा कसी करी सला विधा कुटी थी बोले की पड़वा ओटा सबे हसजन खल खल आते जन मुह अमटई हाथ जुड़ी थी करी सभाती कहला कौन कौन निया है भाई बिनती करू से देवता मान को नहीं है बराए झाए करुण करुण दोस्ते करी माफ करो मते घाए काल का जेन सारगार कोना धरती इंदर बिहा माछी सिकी देला फसर फाटला हेला छुचा महलिया मुई नहीं जानी जे सोमिया धरती लटपट दुही कर मोरो जानते गुप्ते गुप्ते हेले न कोनिया बर मुर्रे करी इंदर बैला होय रे सर्रा जन रोजा के हल्का ताप करी तु बिड़ी देखुथुलु मन जोचा कुचा करी जोचई कहलु दुचारी बाई के तोर देवता सभाती नाक काटी करी मुला जानौ छु मोर ऋषि इंदर नाक सांप लेके टिपी गुणे हेला ठिया कोदेल पतर लेखे थोरी कला आँख के ढिया ढिया खाइबार भात धोइल झिटला दम नुहे थुरे थारी स्वर्गर राजा इंदर की करे छार सोमिया भगारी इंदर ऋषि में आगे बीजू मारी सोमिया की जा रे बजर बान खंड खंड करी पले आबू मारी सोमियार जान तेहर सर कर स्वर्ग ऊपर बजर बान पड़ी बीजू सोमियार देहे पड़ी सोमियार देहे पड़ला जेनता कि धरती जानले जे सोमियार देहे बीजू पड़लान तेहर आमर आड़े जनता बुढ़ा मरीगले बुढ़ी हाथी हो रोजा हो बोली कांसी हेन्ता धरती कांदुछन बीजू पड़ले तार किए नहीं बचन कांदुछन धरती सेते बेले ब्रह्मा आकाश थी हंस चढ़ी कर जाऊन धरती कांदी जेना सुनले कि ब्रह्मा तोलके उतरले क्या सृष्टि करता आन से ब्रह्मा तोलके उतरले बोले धरती तुम कहले जे कांदुछ तमें जे 56 कोटी जीव जंतु जन्म करब तुम्हें सरफ सहनी धरती तुमके फिर काना असहायला कांदुछ धरती बोले मी 56 कोटी जीव जंतु जन्म करमी जे बिन घयता थी मेहजी छुआ जन्म कर सिकाय मोर तो घयता के इंदर मेरिया बीजू पके कर मन नाला न केंदा कर जन्म करमी मोर माँ बोले एटा बड़ कथा नुए धरती मुई ताके बचई देमी केन से मुर्दार पड़ी कह धरती बेले केन पड़ला जे भी मनी जानी किंतु बीजू पड़वाटा ठीक जानी देखी से
तेरु ब्रह्मा बोले ठीक अच्छे ई संसार जेन हेले तो पड़ीछे मुई बचे देमी तेरु हंस थी चढ़ी करी ब्रह्मा से ताकर गोड़ू जेन कमंडलू से अमृत पान थी से गोड़ पान के झिटी झिटी करी सारा संसार बुलुछन जे सोम्बियाटा बिजुर आघाते बजरबान आघाते 6 टुकड़ा है 6 टुकड़ा पिछकी गदा बागी अमृत पान पड़ते पड़ते गुटे टुकड़ा गुटे सोमिया गुटे टुकड़ा गुटे सोमिया 6टा सोमिया आसिक धरती के घेरी गले धरती भीरकिला ई बुआ मुई गुटे सोमिया किसी ने भल पाई 6टा सोमिया ब्रह्मा तुम केन डाकी आनल ब्रह्मा बोले हेन्ता नहीं मत जना नहीं न जे सोमियाटा 6 टुकड़ा है बोली अमृत पान पड़ते पड़ते गुटे टुकड़ा गुटे सोमिया हो गले हेले 6 सोमिया गुटे आन धरती धरती बोले 6 सोमिया गुटे हेले भी गुटे में हाजिर 6टा गहता इटा कहीं ढंग हेबा ब्रह्मा बोले हेन्ता नहीं आमे तार बनबस करमा ई 6 जन हेबे 6टा ऋतु 2 मास लेखा तुमके उपभोग करबी 6 जन को जेतल के 12 मास हेबा ई माने गुटे बछर हेबी ई काव्यर ना होचे बछर तेरु ऋतु माने धाड़ी मारी के ठिया हेबी जहार पाली अनुसार से आसबी ऋतु वर्षा जे पहला आइला है केड़े उबागर मेघ बजनी ए दुली बजा बजा ले उठी पहर नचनिया है नाचला मजूर डहक गायला गीत तालगोज धरी हलाला धुकना टिहा हेला पुरोहित टेणा टिपी चढ़ी बाट बरुथिला टेंगटा मुड़ होलेई बंखमाल धरी टांगी चढ़े गला अधा बाट पर गई बेंगटी रानी जे हुलहुली देला औषध बतर किरी वर्षा ऋतु के देखबा के धाय तार संगे फिर फिरी मयना डाकला आसरे आसरे आसो पसमा शरण ऋतु हाकले आम के मिलवा ओघा ओटे अरण मयनार डाके मन थेबे नहीं केन लोटा बुदा तोलू फड़ांग फड़ांग डेगी डेगी गांगू बाहर लाओर कोलू धरती रानी जे द्वारे जाल्ला जुग जुकिया जागर मुड़ भर भर फुलखुची हेला कदम चपा टगर जुईर गजरा मालती रेकेला पुरतुनु भरी खुशा मग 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 महकी जोचे फुले हे वेशभूषा आकेल पाकेल जाम्बर फल डुमेरे कुसम ताल आइले वर्षा खाइले परसा पिचकी पड़ला गाल ओंघा करी ऋतु धरती रानी के आवरी धोले कुले दुई कर दिहे गुटे ही गला भाप पीरती भूले खुलखुला तेले हंसी देले रानी वर्षा ऋतु के पाई टेकरई उठे लोटा रुआ जेते मनटा उतेल ही तेरु आइले शरत सोरावन पुनी गला की जनता शरद आइला माड़ी किड़े तोर मसे वर्षा ऋतु जे पलाला दिलीप छाड़ी ऋतुर मध्य शरद सुंदर दर्पण लेखे दिसे लुबलुबिनिया धरती रे मन ठाने जहरसी परछा उजल मुह झलमल धास गुरिया दिहे धोप धौलिया पीरती रसिया हसी मुलु मुलु मुहे रेढ़ी झमका धरती रानी जे सागुआ कपटा पिंधी धोप फर फर कायस फूलर मकुट मुड़े बांधी खटखटियार अपराजितार मालवे के सुखमानी मुने खुची हेला फूल कंवरिया तही पूरा फूल जनी खुशार उपरे किया फूल खुची हेला नवरंगी भेष बंदनी लाती कोए फूल धरी डाकला शरद आसो सोलो सोलो ही आइले शरद सरग उपनु उतरी बक करी फुटी भूद मौलाटो छाया कोलाटे की छतरी बाई पासे देखी शरद भेने स्वर्गे हंसले जन काय भूका दुखा काय रोजा गुजा जाट ठाने जार मन तेहरु आइले हेमंत आसीगला कोला कार्तिक मास हेमंत ऋतुए धरी काकर झलक पाई जे धरती अधा बाटू नेला परी कुहुड़ी कुहुला आर्धना दई बेल के जागर जाली हेमंतर बेके देला लहेरे रुनी गजबन माली रुनी चोरे धान खाई जासन की धाड़ी मारी करी हेमंतर बेके देला लहेरे रुनी गजबन माली खोड़ बादल के खंथी अंगची पकाला धरती रानी सकाल चंदन टिकाटे पात धुए ओस पानी दसरा पुनिर बासी दिने बेल एतकी उद्वार तक से जनहर चिन्हा थी सिखिनी सकालर जन चंदन टिकाटे पात धुए ओस पानी उलगिटे हे उठी पहाची धरी नेला धुती कानी चरे हुलु हुली पड़ला उछली हेमंत आयबा जानी धरती है चे धान सुना भेस उली दे साजो रूपा झलका गोठिया माली झरागुना लोहरी मारे छे झुपा हाथर कखन बाजे छन छन सुनार झुमका भोला मुड़ भर भर हल्दी रंगर फूल तो अनहर गला सुरसो राहेड़ भाड़ भाड़ सूरजमुखी जे गोया नारगी बढ़ल माया टेभा फल रखी जे खाएबा खोजा कानी धरी नहीं बसई हसई रसाला हेमंतर मन रसियार कुले रसाली बसला भिड़ी गले दुई जन 56 कोटी जीव जंतु जेते चाटी ठानु हाथी जाए हेमंत धरती संग के सबको जजबज हेसी है तेहरु आसले शीत शीत आसीगला पहिल पुष्के हरोबोटो हेई करी सरला मियाद भागला हेमंत तुलिया पिछाल चिरी बड़ा कोन कोनी दिलीप सिलिया होले पकाला ठुड़ी तार धाप सही नहीं पारी हेले जे जेही बुड़बुड़ी दिन गनी गनी टाकी थिला हेई घाटी सानी ओथो थाली धरती के भोग करमी न बोली तार मनटा उछन खाली सोड़िया बछार लेखे नड़ दिला चापला गोडी तुणे पुटले करी धरती के धरी चुमा देला रणे मोड़े
কালকা মূর্তি হয়েছে ধরতি উলি সাজো সস্তর বালকে মুখলা সরব নংলা দিহে নাই নবস্তর ধান চাল সব উঠি যেছি ক্ষেত খোলানো কিনি বালকে মুখলা সরব নংলা দিহে নাই নবস্তর ধরতি দেহকে হেমাল লাগলা শিক্ষি রাজেন্তা কুলিয়া বলিতি বলে ইয়ে বুয়া ইহুর মুখিয়া কেন্তা ওবর নিয়া যে আসি গল শীত খোঁজা নাই মোর কিছু মুই তো ইহাতে খুড়খুড়ি এন দেহকে বুরুছে মাছি উতরা ধুকাটা ধুকলা হুরকে সাই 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 ধুকার বলিতে শীত বলে নাই কিছু নোরা নাই নাই রস পি যায় রসিয়া ভর নাই দেখে ফুল রং রং দেখুলে ফলসা ফুলকে নি করতা কে সং শীতর কথাকে শুনি ধরতির সিহিরেই গলা দিহে কথাতি মোহরা কথা অমৃত গহি জানুছিলে মুহে শীতকে ধরতি গুড়েই হেলে লগেই ছাতিকে ছাতি পীর্তি বন্ধনে বাঁধি হেই দুই মাস গলে মাতি তেহেরু আইলে বসন্ত আসে বসন্ত ঋতু রোজা সে তো শীত গলা অবসরি বৌলিয়া ধুকা কহেলা খবের ধরতিকে আসি করি যে ঋতু রোজা বসন্ত আউছন বলি আসে বসন্ত ঋতু রোজা সে তো শীত গলা অবসরি বৌলিয়া ধুকা কহেলা খবের ধরতিকে আসি করি গহ গহ মহ মহ হেলে রানী আসবার জানি রোজা লাল জর জর কোঁলি পতর উড়ালি কেতেটে ধ্বজা পিঁধলে তুর্তি অংছি রঙর কপটা 10 ফুলিয়া 10 রকমর ফুল পড়িছিলা বুনিছে কেন ভুলিয়া ঠেলকো কুঠেল ফলসা সেমেল সুনারি বউল কুরে কুমগিরি ইলাসের সোয়া ফুল সে কপটার ভাঙুরে মহুল ফুলকে ডসাই আনলে যে ই বাটে আইবে রোজা মহুল ফুলকে ডসাই আনলে ই বাটে আইবে রোজা লাগি পাগি করে লকড় গুড়িয়ে বনালে মিটেই খোঁজা গছর ফুলে গোটে মাছিটি খোঁজা বনাসন সেমানে মিষ্টান্ন বনাউছন রোজা আসছন যেতেলকে লাগি পাগি করে লকড় গুড়িয়ে বনালে মিঠেই খোঁজা রোজা আসি গলে বেলর ঝলক সুনার মকুট ঝোঁকে পানির ভিতর মুড টেকি পদু ভেলকি হেই তো দেখে হাত ধরি আনি বসালি যে রানী ডসাই থিলে ডোসনা ঋতু রোজাকে তো কলা মতু আলি মহুল ফুলর বাসনা কেড়ে উবা করে হেলে অভিষেক রোজা কুলে বসি রানী ঘয়তা পাইলে ঘয়তা সোহাগী দেখাসি চাকি চাহানি ঠকড় ঠকড় সুখা গজে ঢোল বজালা ঠুক বড়েই মুহুরি ফুকলা স্বর্গনা চরে ঢোল তালে তাল দেই গীত গাউথিলে ঘটরি কুইলি ভর কলিয়া ঢুসা মন ছন ছন উৎকি উৎকি নাচলা গুঞ্চা মুসা চৈতি ধুরুম চান্দুয়াকে চারি কন ধরিলে টানি চৈত মাসে গোটে ধূম্রবর্ণ আকাশ দিছি এটা আমার ভাষাতি কহেছু এটা চৈতি ধুরুম উঠালানো চৈতি ধুরুম চান্দুয়াকে চারি কন ধরিলে টানি ঝিটুলে চারি দিক ভুয়াসেন ফগু কর্পুর সানি দিক ভুয়াসেন চারি দিক ভুয়াসেন ফগু আর কর্পুর সানি করে ঝিটুছন ঋতু রোজার কুলে বসছন ধরতি রানী আর অভিষেক হউছন ঝিটুলে চারিদিক ভুয়াসেন ফগু কর্পুর সানি তো কর্পুর বাসে ভরপুর হেলে কপটার আঠি ফুল আমার 10 ফুলিয়া কপটা পিনছে 10 রকমের ফুল পড়ছে তো আমার আছি থিসি সম্বলপুরি কপটা থি আমার কপটা থি তো ঋতু রোজার কুলে যেতে রানী বসছন কর্পুর ভাসে ভরপুর হেলে কপটার আঠি ফুল আর আছি থি রহিলে ফলসা সেমেলে চাটলে কাঁ আমুল ফলসা আর সেমেল আছি থি রহিগলে সেমানে আর কর্পুরের গন্ধ ঘিচি নেই পারলে গন্ধ হই নয় করে রহিগলে সেমানে তেহেরু আইলে খরা চৈত পুনির বাসি দিনে খরা দন্দন খর খর লাল পড়ি যাই নর দিছে হেই রিসমিতি থর থর মতে গোলা সলা বেলে পীর দেলে বলি তার জীবন জ্বলুছে কায় রটরটাতলে চাবি পকৌছে তে তার রায় রায় যাহাকে ওমরে কান পটি দিয়ে ঝাউ চটকন মারি আখির জুয়ে তো বাহারি পড়ুছে হুলা হুলা হাই করি ডহ ডহ হেলে ধরতি করার তিরপণ রূপ দেখি নয়দ নলিয়া বন্ধ কটা ছাতি চ্যাঁ চ্যাঁ গলা সুখী হেলে ওচা বুয়া পাই খরা ডাহা পাল্টিলে খের খেসি বঙা বঙা হেই দেহে ফাটি গলা পঞ্জরা পড়লা দিছি মুড ডঙ্গরর বালকে লাগলা রোগ রোগা জুয়ে দা জ্বর তপ্তিতে সূর্য ফুটলা বিকল ধরতি মা বিধবিতা হইনি পারলে সই খরার যে উৎপাত খড়িয়া ভূতর হাতে তরসর ধইলে খরার হাত হাই লুটি বাই লুটি হেই করে কলে কেতে বুঝামনা মন ধরা হই বসেই খরাকে পরশিলে পরশনা নড়িয়া পনস পিপল ভেলুয়া কেন্দু চার টোল বেল তরবুজ খরবুজা তাল সজ খজুর আমতে তেল হেলে জেন রাড়িকে সে দু খেলা ঘয়টা করা কায় সুখ রিসমি খরার সে কোটে আছে ফের দেলা সে দুঃখ ঘ ঘাকে তো বড়ুছে পচকে থেবে নাই কেতে বেলে কুকুর লাইনটা ছাট হেবাকে নলাথি ভরলে হেলে খরা বলে দুঃখ বলি গো ধরতি নাই হ তুমি বিমুখ গুণটাকে খুন খুনটাকে গুণ সুখ পাইল দুঃখ পাইলে নি সুখ দুঃখর চढ़ेन चढ़ेटे যাইকরি সে আনে সুখ উতরেনটে থিসি দুঃখর অন্ধার পক গলে সুখ উজল যায়সি দিছি গোটে দুঃখ নাই পাইথ বলে সুখটে নেই আসে সব অতিক্রম করি য খরা বলে দুঃখ বলি গো ধরতি নাই হ তুমি বিমুখ
गुणटाके खून खूनटाके गुण दुख पाएलें जे सुख दुखर चढ़ेन चढ़ेट जाइके सियाड़े सुख उतरेंटे थिसी दुखर अंधार पग गले सुख उजल जायसी दिसी सुनी से धरती नील जे खरार कुलथी रहिले पड़ी जेठ बैसाख 2 मास तक सही तार धड़धड़ी 6 ऋतु के तो 12 मास एला पीर सरी गला बुले तुमीटा धरती 12 मास आरा 6 पुटी ऋतु ई बछर चकटा बुले ई बछर चकटा बुले ई बछर चकटा बुले यादे काव्य ओछिया ई छिया ओछिया भेदभावटा तो केन मानदाता अमलू अच्छे तार लेखापढ़ा किछि नाइन स्वाधीन देश गांधी बुढ़ा ई छिया ओछिया भेदभाव के उठे देवार लगी चेष्टा करिछन बोली लेखा जाइछे ताकर चेष्टा थी समाज नु केते भाग उठिछे और केते ओछे तय आपण माने ठीक जानी छन जे तीर्थया जुगे राम महाप्रभु भलिया लोग गुटे ओछिया सोवरेन रोएठा खाइतिले सोवरेन समाने हिन जाय तार संसार कहीं नहीं न संकटटा से माने खाइसन पीसन हेले पुरुषोत्तम राम महाप्रभु भलिया लोग सेंता ओछिया सोवरेन रोएठा खाइली जे ताकर तो जातटा पले नहीं जे कि मुड़मुड़ी करी महल तले जात नहीं होई ई बाबत थी कहमी आपण मान को पुराण रो ओछिया जुहार जुहार गुरु महापुरु कवि हो तुलसीदास तमर लेखार केन कानीटा को लेखबा के करे आस स्वर्ग उपरु झारी दी अपद गचनु जनता फूल मुई कोसली भाषा थी माल गुथी देमी फूल जेते करी ठूल कलमु तमर उतरी आइछे रामचरितर गार कलमर गार नहिसे गुरु हो भाव अमृत श्याम सुजन कहेबारु काने चाखिथिली अमृत खण खीरसानु जीती गला गुरु लागला बड़ा सुरुत नाई मोरे जेन अमृत मोर नाई तो जिरला पेटे पेट हदमद नकी धरी देला बाहर उचे टुण बाटे भील रजार जे उस्तार नाई झी सबरीर बिहा भील रजार जे उस्तार नाई झी सबरीर बिहा नाचुसन जेते माहेजी ओररा जोर सोर मत पिया कायल के हेबा मडुआर तले भानसे शिकार रंधा खाई खाई करे ओहाबे सबरे पुड़े पड़ मरा मधा रात झी झी आँखी कोसा नाई सबरी भालुचे सुई देखी देखी करी जानी जानी करी पापे घाटी हेमी मुई कुटुम जंजाल जाल महाजाल से खाचे पड़ने थरे मुकली नी पारे नरके से जीव सानी घाटी हेई मोरी मुई गुटे जीव जी मोर लगी हेबे ई कुडे बड जीव मोरा ठो करबा न मोर मुने पाप पुड़ियो हर करा उपेट दिसुचे सोमिया जे भी अछि भागमी काहिनी काही जेन ठाने नाही हिसा होकार से ठाने रहेमी जाई निझोक रात निचपट सबे निद्रावतीर कुले चीकी चपट नाई न काहार सुई पड़ी छन भूले कोला झिम झिम घुटीचे अंधार नाई दिसवारा बाहा खिड़की हिटे टैट हो जाई कोले कोले थापी पहा भीतरु बाहरी आयला सबरी लुकी देला बरहा भिनी पोटे पोटे करी कुड़े पट बरहा डोंगिया न देला ढिली बरहा भागी बोले के मने बने छो गदबद सबरी बाट दिसे नहीं भागे जाही तही कोटा झोटा दिए आपरी केन ठाने पड़े गुरु सही है लोह हेले गुड़े छंदी फाटी गला आठू फाटला कुहनी कुछ कुचा राख सोंदी पोखने झुटे गोछे होबड़े मुंह कान गला फाटी रोकते रोकते दिहे सोर सोर फेसा फेसा पड़े माटी भागते भागते एक सूर्य थकी नहीं जाए बसी सो सो फो फो करी मारे ऊपर निश्वास धोसी हेजा लेखा नहीं केते घोटा जोटा पहाती देला न माड़ी बनुआर डोरे हेरना जनता पलासी दिरीप छाड़ी पला खोरली डोंगर उपरु जे तोले हेला जुगरी फाय कोला मुड़ बुड़ी गला चेत पड़ला ओचे थे पोहतिया तोरा उदला जनता डाकला झार कुकरा हुशियार बोले झारर कैसे चौकीदार बुकरा चोरे चिर गुण अपना अपना बुली कोले रेंज हैं उठोरे उठोरे सकाल पहला न बोला बोली हेले कैं झार फूल फूटी देला मोहकन सबकु पर से धुका नाकी मारी मारी धायला भौर बड़े घिची क्या भूका लाल गोल गोल सूरज देवता उदले पूर्व दिगे पड़ला झलक डेंग डेंग को स्वर्गी गछर सिघे से धारे ओछे जोग सिद्धा मुनि मातंगर आश्रम पाइन पवने राम राम पद जेन हरु हरदम डाले रूप सारी हे राम करुछन घुसुर घुसा डर चक नाई कुर्री हेरना हैछन कै पुसा बेमार सेमार दुखदार दर नहीं आसी पारे पास फूले फूले फूल फले भरा गोच माने सब आटकाल 12 मास झोंकी मारे फपा बंधर पाइन आश्रम खड़े धुरे पाफारी के दुलकी फुटे आसी छन केन सुरे पाफारी वाले गंगा कि गंगा के भीतरे भीतरे सुरुंग करी करे आसी छन कैसे बंद की पाफारी के दुलकी फुटे आसी छन केन सुरे गादी बादी करी आसु छन गुरु आगुआ होई करी पछेलो मिछन गुहुटी टेचला चाटी लेखे धार धरी सरब जान से सबरी सूत्रे आसी हेले दम ठिया चेला को बोले देखिया सो जाई कियो छे लुकनिया
तुलसी पतर लेखे पवित्र महत आत्मा गुटे उर्कुला गदे आकरी कर से चंदन कहर छुटे झार चारी कुती चापी गले चला खुजले खिन खिनाली गुछा उड़वाले पड़ीचे सबरी मुह करी केर फाली खड़िया खाबर दिहे सर सर रक्ते दिसছে लाल এটা কালকা পড়িছে সোতা কায় পিনে রকত মন্দার মাল কে জানে কি তো পথেই দুর্গা বিড়ুছন মুনিমন ভাইল গুরুকে সপনা দেইথিবে রাতি এইছেন ফুটৌছন কি তাড়কা মারলে রামলো এখন মিথিলা কে গলা বেলে জি গলা কে ফের অসুরেন লুকিছে ডঙ্গর তলে কি নাক কান ছিড়ি সুরপ নখা যেথিলা কে এইটা জুহি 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 রামলো এখন কে তো ঝুমরা পড়িছে সুই হেলে খুসাতি মারিছে গিধার পুয়েক গুঞ্জ পোলার মালি হাতে গুড়ে তার রং বলা মানে ইজ্জত ঝাপিছে ছালি চেলায় চিনলে ছিঁড়ে ছিঁড়ে এটা সবরেন গুটে আয় নাক দিয়ে আসি গুরুকে বইলে চালো যাও সাঁয় সাঁয় কাহির অছিয়া সবরেন গুটে পড়িছে কেন আসি কে পিঠি মারি পকাই দিয়েছে দেখি কায় বদমাসি গুরু বইলে সে সবরেন নুহে গুরু বইলে সে সবরেন নুহে এটা ধোপ খিত সমতর যেন সমতরে বিষ্ণু ভগবান রহিছন করি ঘর आज धोन हो आश्रमवासी पाई तार दर्शन जार भीतर की परीक्षा उजल कलंकिया जन जन थी कलंक लगी हेले हेती कलंक नहीं जार भीतर परीक्षा उजल कलंकिया जन कही कही गुरु सबरी पास के धाई गले तोतापना सकली उठे झाड़ी झुरी दे जतनाले महामना गरु टेकी करी पियाले पाइन मुने छुपी देले झट चेत पाई करी सलखी सबरी बसी देखे मट मट केड़े गेले गेले बैले मालो आश्रम जाऊँ चाल मन जानी फल दिए भगवान आर किसी नहीं भाल मुनिया हालात पाइसे सबरी बल बखु हेला केते आघो गले गुरु मझाती सबरी तार पछे चला जेते कि सात समदर दही कादो करी महालक्ष्मी संगे नहीं दही कादो बोले मंथन करी करी कि सात समदर दही कादो करी महालक्ष्मी संगे नहीं विष्णु निके के बर्मा जाउछन देवगण कुलमई मुनि आश्रम में पड़ला जनता ओछिया सबरी पाद गछर पतर टेकरेई काहे करूछन आशीर्वाद बुगबुगा फुल बरसई देले सबरी मुणे केते लहरी लहरी धुकाती नाचले फल फली तिले जेते पूर्णी पत्रे पान ढोल के बंधर सात बहनी कि सबरी के भेटी देवा के थाली ती मुक्ता बाले आनी केड़े उसने के डंगर देवता आदरी ने ले कोल के रहेला सबरी मन धेरा करी मुड़ी गुरु बोल के झाउसुर लाखे माखन पतर जायसी झुरमुरेई मुड़ी असड़िया पान पाले उठसी दबदपई हेनता सबरी हसी खुशी ताय तार दुख नहीं मने लेस तार चाली चलन जे ऋषि मुनि लेखे ना कि सबरेन भेष सबकिरी बोला कोट के मने कहीं गुरु कहीं चला सोहेटा पोती गुरु कहीं से गेल ही जीटे हेला कुकुरा दोकानु लिपा घोषा करे हुम कुंड चारी तोरा बन्धा चोतरा भीतर बाहर खरसी पैन छोरा खरसी जगड़ा रापी दे गाय गुहाल के परछा करे गाय दामर कुसुआली गेले से पुटले ही करी धरे मोठिया मोठिया पायना निजे फूल गछ बुंदे ढाले सोते काय मुआ पोकु पर से पीठ पूरा थाले थाले खुजी खुजी नुरी नुरी झारू सुखा हुम काटने बुही गाधी पाधी गुरु दर्शन करे डोंडा साल मुड़ थुई गुरु मंथी ससे भरपूर सबरी के देखी करी ई उछना साल और छाची पातुले अमृत छे भरी फूल फल गछ पतर जेत की जीव जंतु सब किरी सबरी आयला दिनु दुई गुणे बढ़े आश्रम सिरी दिन गला गला मास गुंजिरला बछर भरना हेला बाहरे बाहरे टुपुर फुसुर हेले जेते मुनि चला आघर बागिर आमर उपरे नाई न गुरुर ससे अवसरे नाई केनता सबरी गुरु पासे जाई बसे छिले जाके छाची हेसन गुरु रखिछन आनी ई आश्रम सारा हेला न तो मारा इज्जत महत हानि ब्रह्मचारी आश्रम के टुकेल सोना गमना ब्रह्मचारी आश्रम के टुकेल सोना गमना काल के स्वर्ग नाचनी पाल्टीले हेले के तो करवा मना चेला मानकर भांजुर कुटुर जान ले सरब जान सबरी के डाकी बहली अलगे बोल गुटी मोर मां से बंधर से आने लुकनिया ठाने बनै दौछे घर अचिंता रहबु से ठाने जाई ई मोर बोल टाको गह गह मने छिनला सबरी गुरु बोल मुड़ गांजी गुरुर बोलटा ही स्वर्गर बाट गुरस पाल्टे कांजी मुसली चनखा पाटी बौसा जे रुई घुरेनर घर चौकस करी बांधी देले बता ऊपर छावनी खर गुरु महामेरु दुख करे दारू गुरु ज्ञानदाता सिने गुरु बोलमानी उसतमंती सबरी रहेला भिने सुईले बसले जेन आड़े गले गुरु पादे थाए लये भावे गुरु मोर सांगे अनुखनु अछन आर नाई लागी डर भय माट चिटकी मोटिया बनाला बाउंस पाती के छोटना मोयसेना आनी पटी बुनी करी रोसई सुए डोसना भोग कले खाए झारफल मूल जहा मन कले ताहा सोस कले पिए फपार पाइन सबु बेले गुरु साहा
दिने हसी हसी करी मार कोल के बेल जाऊले बुड़ी खपा बंथानु पाइन कुआली हंसले गले उड़ी कलर कचर चोरी चिरी गुड़ा के आइले फिरी रात चोरी पेचा पुल बांधु संगे बाहर ले ओटा भिरी हुर हुर धुके डोंगरिया धुका फुटा फुल गले झड़ी झलप भित्रु पिता ने तुमाने हुकरे देले रोड़ी मूल मूल काए कोए फूल हसे कोलिया बादले तोरा घाट निरिमल दिसे झलमल पाइन जनता कोरा घड़ी मारी करी चोखामोखा है स्वर्गे उदले जन फपा बनता को जनहर काए तो छाए देखा दर्पण तलियारी ओंघा पुरु बरगज पानी पड़ुचे छोएरा से फेन के टेकीचे साथ फेनी काए चारही आएर ओहेरा मोठिया के धरी आयला सबरी पाइन नेबार लागी सरी संकरी से मोठिया बुढ़ई तोरसर जाए भागी आने उड़ाले के तो देखले बोलबे ओछिया बोली गुरु डरे जदि नहीं भी कहले रागे जाउथबे जली अचानक ढेल पखन वर्षा सबरी दिहे पड़े ध ध गुरु मरी गली बोली गुलगुला है रोड़ी पखने पाला थुतना देखिया जे आँखी गोला जुए जली पुचकी पकाला हुलके रकत सबरी पड़ला ढली लसर फसर गुरु जे हाजर सबरी किरली सुनी बोले सबरी तोते एते सरी कोलाई मातंग मुनि नाक छुए जदि डेणु पाल्टिले बोले नागर नाइन 20 मोर कोला दोष मुई तो भोग जे काठने झरे 20 चोर बहंगर ठेटिया पुअर बाप का दाईदार चोर बहंगर ठेटिया पुअर बाप का दाईदार ज्ञानी ध्यानी मुनि आश्रम अज्ञानी कारबार गुरु खने बुही सबरी के नहीं स्वाले कुरिया ठाने चेरी मुली उसो बाटी छापी देले पी बाकी देले पानी से सबरी रखते फपार पैन रकत बरन हेला छिड़ला जगल कीरा सोल बोल भिरगाले मुनि चेला गुरु बोले हो जहार ऋषि ताहा के तो सिखाई तुम्हें मुनि चला ही ओ धर्म कलो जे बीर झिले गंगा माई सबरी के दिने बसई गुरु जे कही देले काने कान सुन लो सबरी थिबु हेतु करी तहुते कहूचे गुपद ज्ञान दुख जेते आसु सुख भावी करी मुड़ गांजी नेबु सोही सोहेला लोकनु बड़ किहे नहीं जस्थे सिकाले रही बड़ दोष गुना के मने नाई धरी करी दउथबो माप तो राग ऋषि के खेते खेदेले दिहे भीतरटा साफ सत्ता देवता सत्यनारायण सत्ता ब्रह्मा शिव सत्ता लक्ष्मी सत सरस्वती सत्थी मुक्ति जीव आर दिना केते रहेमी संसारे ई दिहे थिमी धरी मियाद सरला नाई रहे मई जिमी सबु छाड़ी करी मुजमी आक जोगर जुए थी दिहे मोर जीवा पुड़ी दिहे तू बाहरी तार बाट धरी आत्माटा जीवा उड़ी हाय लुटी बाय लुटी सबरी बोले धरी गुरु पहा तुम्हें छाड़ी गले आर किए गुरु मते तो करबा आहा पूर्वभर केन पाप धरी करी मुई ओछिया जन्म हेली थुर थुर मार मार जहा तहा मते कोले गोधो छेली ओछिया बोली आश्रमे मते नहीं मिले यार ठान ओछिया बोली आश्रमे मते नहीं मिले यार ठान हुकुम दिया जे गुरु संगे मई तेजी देमी करा मोर बाके नहीं कहलो सबरी गुरु बोले बची रहो एक कोलाम एक तोले घर करिछलो पखन पड़ले विश्व सही रहितिले पाई बोली करी कहितिनी परे थरे दुख नुहे सेटा सुखर सूचक दुखी एका हाथे धरी जन्मटा तोर साफुल हेबालो जीवन के नहीं गुआ दुखर अंधार पह पह हेलानो बेल उदी जीवानुआ बचवा के तोते हेबालो सबरी पाबू असल धन फुटाई कहूचे ई दिहे तोते राम देवे दर्शन सबरी बहला कही दियो गुरु राम बोलने से किए गुरु बोली 14 भुवन हरता करता जी अयोध्या देशे रोजा दशरथ परुआ पूजे राम मुणे बांधी जोड़ बुलू छन झारे खाई कषा केन्दु आम भड़ंगो भड़ंगो भागी गले गुरु कहले दर खड़िया भड़ंगो भड़ंगो भागी गले गुरु कहले दर खड़िया सबरी मने अफसोस गुरु कथाटा छिड़ी भंगिया मते ई दिहे राम देवे दर्शन से कथाटा कान के शुभुचे हरु बटु हेला मन चेलाकू बसई गुरु सौंपी सारी देले आश्रम रो भार जोगासने बसी जोगर जुए थी जली पुड़ी हेले खार गुरु छाड़ी गले दिनु सबरी मन नाई रहे थेबे मते कही जाई छ राम दर्शन हेले दर्शन देवे केभे गुरुर कथा जे पथरर गार बेस कायबे राम योल झोटिया डोंगरिया बाट कर दिए शमशाम सुकुमारिया से रोजा घर पु कोल ताकर पाहा गिजड़ी छे जेते गेंखी पखन चालले चाबाहा लागी बागी करी बाट चतराए कोटा झटा करी आड़ कोली पतर डोसाला बहले बाटर जे सब आड़ टांगर उपरे बसी करी राम गति रूप करे सोर
14 ভুবন হর্তা কর্তা রাম প্রভু যে মোর আঁক পুরেই দেখবি তাকর চকা মুহ দর্পণ কুচি কুচি বলে বাঁধিথিবে ঝুরা করি যতন পাতন কুচি কুচি বালে বাঁধিথিবে ঝুরা করি যতন পাতন প্রভু যে মোর ভুলতা নচেই হসুথিবে মুলমুল আঁক জুড়াক দিশুথিবা কে সতে জুড়া পদু ফুল চিকনা বাগির কোমল দেহকে সোয়ালি আনমি খায় রটপটা তেল গোড়কে ধর্মি নাই ছড়ে ঘোড়ে যায় গোড় ধরি করি রুষি থিমে মুই জানবে প্রভু মোর পিঠি হাত দেই বলবে সবরি কায় মন দুঃখ তোর কথা অমরু শুনলে সুরুত পেট ଯିବା মোর পুরি রস রস কান্দি বলমি প্রভু মরুছে তমকে নুরি বাজ ব্যবহার নাই নো তুমি সর্বটিয়া বিলকুল ই অছিয়া সবরিকে কাজে ছিল বুড়লা জাত কুল ফের ভালি আরে ভুলেশ্বরী মুই কাটা হউছে ভালি ভুকে সুসে মোর রাম প্রভু দি আউথবে চালি চালি খোরার ডাহাতি কোল দেহে তো পড়ি যাইথিবা লাল ওঠি অঙ্গু ঘম ঘম যে নিথিরি পড়ুথিবা কেতে ঝাল মন বায় বায় তোর মসে ধায় ছোটনা কি চেপেই খাকে ফল গছ মানে লহসি নহসি ঠিয়া হউছন বাঁকে ঝুপা ঝুপা টুপা টুপা বলি করি পাটিছন লট লঠা নে বলি করে সতে কেস তো লহসউছন ওটা কায় দিন গানি ঋতু নাই জানি অদিনে বি ফলিছে ফল লহ পরে ঝুলুছন ছি বাকি কায় তল নার্গি কমলা কুরলু কুসম কেন্দু মায়া বেলে আম পিপল পাঁকেলে খোয়েস নুবেরে কোঠৌ কুইলি জাম টপো টপো টুলি সবু রকমর ফল থি ছোটনা ভরি বুদেল পতর ঢাপি ছাপি করি রখলা যতন করি সোর কলারে রাম প্রভুর সুখী যাউথবা টোটি ফলকে খোয়ালে কেনতা খাইবে টুন্ড হউথবা বটি ধাই ধাই যাই পাইন মঠিয়ে তুরতি আনলা বুহি কাকর লাগবা বলি করি দেলা বাইল গোদেই থুই মুনি চলা মানে বীর ঝালে দিনে বইলে হইল এ সবরি ফসকা কথাটি গুরু ঠগি দেলে গোঠেইছু মনে করি যুগ যুগ বসি যোগ সাধুছন কেড়ে কেড়ে যুগি মুনি যুগ যুগ বসি যোগ সাধুছন কেড়ে কেড়ে যুগি মুনি যেন রামর কি দর্শন লাগি মরুছন হুরগুনি বিন জপে তপে রাম আসি করে দর্শন দেবে তোতে কুলা এড়ে আস করিছু সবরি গুরু কথাকে পড়তে এই সে চিতর কুটর ডঙ্গর তলকে যা দেখুথিবু বাট রাম মহাপুরু আসুছন তোর কুরিয়াকে ছাটে ছাট হেলুয়া নেই সবরি লো রাম আসুছন হলি ঝুলি বনালো হমারি কেনকে ভাইল ভাগি যাবে বাট ভুলু সবে হসুছন দাঁত গিজড়েই হেলে সবরি করছে সৎ ধুয়া কি মরডি নাই খায় মোর গুরুর কথাটা নুহে অসৎ এক মুই নর্দি গলা সে হাজর চিতর কুটে ঘন ঘাই ঝাড়ে দেখে মনুষ্যর সবদ নাই ন মুটে মহা মহাবেরু আকাশ পতি যে গছ মানে চড়ি শিখে বসি করিছে তো মুখ বরাবর নিঘা করে চারিদিকে বাট চালি চালি কেন গছ তলে বসিথিবে এই হথা চোরে চিরগুন ঝাড় জীবজন্তু তুমি দিও মতে রাম পতা মনটা খিসায় বেল বুড়ি যায় তলকে উতরে গছু লেহেটি লেহেটি কুরিয়াকে ফিরে ভাইল ডাকবে কাঁ পোছু সকাল পাইলে ফের বেল বুড়ি যায় ফের বেল বুললে সকাল সকাল পাইলে বেল বুড়ি যায় ফের বেল বুললে সকাল পেট ভোগ সো সাঁখের ঝুমরা নাই ন হেতু খিয়াল ভোক বলে আরে আরে সবরি নাই ন খায় রে সোর কেতে দিন হেলা নাই খাইবার মচবা কে দাম তোর সোস বলে আরে নাই খাইলে বি পি দে টিকে পাইন উতেল মনটা থে ভেবা গায়ে লাগবা কেনতা ওয়েন ঝুমরা ডাকুছে আরে সবই উল্লি দে মোর কুলে কেতে দিন হেলা নাই শুইবার শুই পড় ঘায় ভুলে আরে রে সতে তো কেতে দিন হেলা মুই নাই খাই পি আখি বি খাই তো কষা নাই মোর কেনতা রহিমি জি শুই পড়িলে প্রভু আইলে ভাগি যাবে মুহুমুরি উপাস বি যা জুগার বি যা আর নাই পাই নুরি নাই নাই ঠিক জানিছে তমকু 3 জন কাল ফাঁস তমকু বুঝলে মূল সর তুমি করছো সত্যানাশ ভাগ ভাগ ভোগ ভাগ ভাগ সোস ভাগ রে ঝুমরা ভাগ প্রভুকে মোর ভেটবার তক নাই আসো 5 লাখ হে ডঙ্গর তলর কেন গছে বসি গোগালা চয়েতু ভুই চয়েতু ভুই চয়েতু ভুই কে তো ডাকলা কে তো ডাকলা ধায়লা সবরি যে দেখে সেটা রাম নুহে দিন বরাবর উজল রাত পাগ মাকর জনিয়া বনিয়া দূরকে নিঘা কলা কিয়ে বাটে বাটে হচ্ছে ঠিয়া মনে মনে ভালে ঠিক তো দেখলি রাম আসুছন হেটা 21 কোটে সে নর্দি দেখলা ঠুটা গজ গুটে সেটা ঝড়লা পতর খরস খরস কিয়ে তো যাচ্ছে চালি সবরি জীবন হাতে পাঁলিলা ভাইল রাম গোলে বাট ভুলি সবতকে বাড়ি ধাইলা সবরি যে হেরনা পলৌছে ডরি কবার নাই কি উস্তার নাই আসে রেটে হি করি ফের মনে ভালে ইয়াড়ে রহলে সব জীবা মোর নসি ভাইল প্রভু কেন বাটু আসি কুরিয়া থিথিবে বসি
ঘুচি আসি দেখে কুরিয়াকে রাম নহে আসবার তালি আসিথিতে হেলে তাকর পাহাড় চিহ্না পড়িথি তা বালি ইডাহি সে মোচা ওথ থালি হেলে নাই পারে রাম ভেটি মতে নাই দেখি রাম প্রভু যে পলেই ଯିବେ লেহেটি পরছির যেন মুসলি খমকে উধা করি হেলা ঠিয়া অঠিয়ং তার হলচল নাই আঁককে লিয়া লিয়া রাম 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 বলি আত্মাটা তার রাম দিহে হেলা লিন কাঠর পুতলা লেখে ঠিয়া হি দেখুছি রাদি ইয়াড়ে সীতাকে হরেই রাম লয় এখন বুলুছন ঝারে ঝারে ওখিয়া ওপিয়া চালুছন রাম হেই গলা দিনাচারি পছে লো এখন গুড়েই উঠি যে নাই পারে পৌঁছেই ভড়ঙ্গ ভড়ঙ্গ ভাগুছন রাম সিধা এক মুহাই লো এখন বলে রহনবতদা এতে হরবর কে বাট চালি চালি ধর বসি গলানো গতলে থাকুক হ্যাঁ পরায় ত্রিয়া মুই লো এখন দেইছে বেকে ফসেই ঘিচতে ঘিচুছে সবরি যে মতে নৌছে উড়ি গুড়েই লো এখন বলে তোর কথা তো লাগুছে অন্ধা ধন্দিয়া 14 ভুবন জিতা যেন রাম কাই যে নির্বফুয়া কেন সবরি রে তো বফুয়া আছে রামকে নৌছে বাঁধি সুর্পনখার লেখে দেমি তার নাক কান সব ছেদি রাম বইলে রে লো এখন তুই কথা কহু বেড়া লেখে এন্তা সোহেটা রামকে একলা সবরি চেপেই ধরবা খাকে তোতে নাই দিছে কেড়ে বরকস ভাব ডুরে মুই বন্ধা সুদ ভাবে যাই কহেলে সবরি ভাল মেকু ঢিলি দেওয়া ফোঁদা চিতর কুটর সিমনা যেনতা মারিলে রাম লো এখন জুটা জুটি হেই রাম লেখি হউছি যেতে গ্যাং ঠি পখন চালতি বাটর দুহি তোরা তোরা বালি রাম রাম লেখা লোহকে লোহ তো ছোঁদা ছোঁদি রাম লেখি হেই দেলা দেখা কুর্রি হেরনা চিথল সমর আগ দুই আঁঠু পারি রাম দর্শন করুছন বাটে ভক্তি মুড়িয়া মারি লেঞ্জ পেশার এই ঝলিয়া মজুর ধুকনা ধুকুতে ঝালে চঁরি গায়ে যে চাউর ধুকুতে লেঞ্জর ভুরসা বালে ভেঙরাজ পড়ে হিরাম ই জন্ম পার করো রূপ পড়ে শ্রী চক্র ধরো কমলার ভর ঝাড় সারা যাহি দেখে রাম রাম আকাভূত লো এখন বড় সেবকারী রামর বলি সে রুট করুছিলাম মুই বড়ে সেবকারী হ্যাঁ মোর নুয়ার বড় কিহে নেন রামর সেবকারী বলিছে লো এখন বড় সেবকারী রামর বলি সে রুট করুছিলাম রাম আসুছন বলি হুলাজারি হেলা ততরঙ্গ হেই সোজা বুঝা কলে আশ্রম মুনি চেলা গাড়লে কদেলে গছ ঠান ঠান মাইলে আম তরেল পর ঘেই করে আনবা কি করে যে রাম বলতে আগলি পছলি ঠিয়া হেলে বাটে রাম লয় এখন লাল আশ্রমবাসী দহপি আইলে হাতে ধরি ফুলমাল হাত টেকি করি রাম বইলে হো আশ্রমবাসী রহ কেন্নে সবরি আশ্রম আছে কহমতে টিকে কহ চেলায় বইলে বন্ধর সে আনে সবরি কুরিয়া আছে ই আশ্রম আগ বুলি দেখি করি সেখানকে জীব পছে রাম বইলে হো ফির লাভেল কে আইমি সমিয়া হেলে অসল গরজ সবরির ঠানে নাই গলে নাই চলে টোরো যাই রাম লো এখন সবরির আগে ঠিয়া লো এখন ভালে সবরি হয়ে রাম মাহালিয়া ই দেখি জানি করি ফুলে ই সবরি কেনতা করছে ঢম পচরা নেই কি উচরা নেই আবরি ধরিছে খম খর দন লো এখন কহি দেলা মুহামুহি তুই সবরি কে বড়া সুধা সুজে দদা হে সবরি ধুন্দরি মুহি আরে লো এখন তিলক চন্দন উপর চড়লে মোখা গড়ি পড়ি যাই নাম কীর্তন হেটা খালি লোক দেখা ভিতর যদি হিংসা ওকার কোর কপটর ঘরা জীবন যাকর ডাকি ডাকি মলে নাই দিয়ে মুই ধরা সবকিরি দিয়ে বন্দারি মুই সবুবেলে ঠিয়া থায় হেলে যেন বন্ধর তো ফটিক পাইন সেন দিছে মোর ছ্যাঁ ই মাটির পুতলা সবরিকে দেখি বলুছু ফুলেই ঢমি রকত মৌস হাড় ভেদি মোর তালুকে গলানো গমি সবরি বলি সবরির পিটকে দিলে সোয়ালি চেতলা সবরি সুখা গছে কে পতর উঠে পালি যেন রাম রূপ ভালি থিলা মনে দুহি আঁখি দেখে তাহা যেন রাম রূপ ভালু থিলা মনে দুহি আঁখি দেখে তাহা ঝায় কলা রাম গোড় সালে পড়ি জিভে চাটে রাম পাহা চরক দামুর দেহকে চাটি দৌ থাকে গায়ে সিনে জানে দামুরর দেহে কে स्वादটা থাকে যেন রাম পাহাদিনে ঘাটুয়া কে উঠ ধুই দেইছিলা পুছি যেন রাম পাহাদিনে ঘাটুয়া কে উঠ ধুই দেইছিলা পুছি সে পবিত্র পাহাড় ধরকে সবরি রখুছে ছঁচি উঠল সবরি উঠ বলি রাম উঠালে ভাঁকে ধরি রটপটা তেলে রামর হাতকে ধরে বড় কসপরি জনম ভুকেই পাই গলাকে ওচাল চাল যে ধন ছাড়লে ধনকে নেই পায় আর বলি তোর কিলা মন ছিয়া ধরা দেই টরকিলে কাহি হেমিসিনে দহস খামি পিয়ামি দুঃখর কহমি মেটামি মনর সদ কেন্নে বসাসি বলি হেলা ইতি তাহি নৌছে আনুছে ঘরু বাহার কে থে বই রহিলা নিচে বেলে রাম বইলে সবরি বাট চালি মুই ওথা হায় করি ঘায়ে বসি হম কেন দুঃখর সুখর কথা
भूखे पेट जली जाऊे सबरी खाएबा के काना आन सुसे टोटी सुखी जाऊे नंबर विकल होए परा मन पाची थिला दयब पाचरा सबरी ऊषध भारी हाथ धरी नहीं राम के बसला मोए सेनापटी पारी से फलर भर्ती छोटना के आनी थुईला रामर आगे बयला पर भूथिबा कोसा पिता तुम उकले ही देव रागे बाछी नीची मुई खोई दौछे कोसा पिता आड़ करी चाखी देखे जहाँ स्वाद लागले राम टुणे दिए भरी लागी जे जलका राम जे भेलका सबरी मुँह के देखी धेनु पछे बस्सा गमे खीरो लोभे इटा सालबेग देले लेखी खुआते खुआते गुदाल पकई छाली के दिए खोई गोबो गोबो राम के पी दौथान भाव रोसे भूल ही राम पहा धरी बहला सबरी दुखर कथाटे सुनो कहा के कहमी का बोली कहमी जगतर अवगुण ना के मने जनम तो मुई कुकुर खान विहीन ई कथा तुम के गुहार में बोली गणथनी मुई दिन अधुरु थाई जे कथा कहसन मते छिले छाची मोर दिहर तो धुका बाजी दिला जाय सन छिड़ा काची काहे गाय मारी पाप कली मुई जे नाक दियौछन एते ओछिया बनी जे बारी दौछन जगत जा कर जेते गुरु को गुड़े जाइथिली मुई रहिथिति मना मानी लाभ की द्रव्धि इच्छार जीवने हेई किड़े हिन मानी ई जगत जाकर विस्मात मुई धिक ई जीवन धिक ओछिया जन्म भई करी मोर बचवार नुहे ठीक मूल मूल हसी राम बोले लो जो खइयो की बेड़ी मूल मूल हसी राम बोले लो जो खइयो की बेड़ी ई जगत के जुलाले भी जोल नहीं दिए एक गुटे तो रेढ़ी धरा बंदा नुए काठाने राम भिरकी पोलासी कहीं हेले तोर दुआ फास उचड़ी जीवार बुद्धि बाट मोर नहीं हटपटई से छिड़ाबा के दुआ हेले बफू गला मोर हटी मोरे तोर पास के आईली आर की हेवा कोटी आलो जुग जुकियार पिठी जग जकी थीसी जे ताहाके नहीं न जना जुग जुकियार पिठी जग जकी थीसी जे ताहाके नहीं न जना तोर दिहे ओछे जेते जग जकी मते आयो कलना ओछिया सबरी बोलिलो जोदरी जगत कहूचे धरी ओछिया सबरी ओठा राम के खुआलु तुई का करी जीव है चाटी दे रामर पाहा के देलु न बिठुआ करी फिर भी बोलु छु ओछिया सबरी जा ओछिया सबरी ओठा खाला राम भी हेला ओछिया पति तो पावन राम बोली आजू ना हेबा तके दिया ई काव्यर नाटा ओछिया ई काव्यर ना ओछिया।